ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते। गोपेश गोपिका कान्त श्री राधा कान्त नमोऽस्तु ते। श्री राधा कान्त नमोऽस्तु ते। बोलो बाल कृष्ण लाल की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। राधा और कृष्ण भगवान की जय। जय जय श्री राधे श्याम, जय जय श्री राधे श्याम, जय जय श्री राधे श्याम। आइए, बड़े भाव से सभी चित्सार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी के श्री चरण कमलों का ध्यान करते हुए सभी भगवान के सुंदर श्री हरिनाम संकीर्तन में प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णव जनों के, संत जनों के, विप्र जनों के चरणों में व्यास मंच की ओर से सभी को प्रणाम, सभी को राम राम। अज्ज इस कथा दा, अज्ज इस कथा दा पंच दिवसीय श्री हरिनाम संकीर्तन दा द्वितीय दिवस। आइए, हम सभी आज के इस द्वितीय हरिनाम संकीर्तन में प्रवेश करें। हरि नाम दा अर्थ होंदा परमात्मा दा नाम। और इस कलयुग दे विच, इस कलयुग में साक्षात भगवान श्री कृष्ण अपने कृष्ण नाम में आकर बैठ गए हैं। कलयुग दे विच परमात्मा अपने नाम दे विच आइयै बैठे दा, अपने नाम दे विच आइयै बैठे दा। यदि हम कृष्ण नाम बोल रहे हैं तो इसका अर्थ यही है कि हम कृष्ण से बातें कर रहे हैं। और वैसे भी सत्संग दा अर्थ इहो होंदा कि दो घड़ियां जाइयै उस मुरली आह्ले दी कथा दे विच जाना, ओह्दे कन्नै गल्लां करनियां। मीरा माई ही, 5 साल दी उम्र दे विच मीराबाई जेह्ड़ी ही, अपने दादे कोलों कथा सुनदी ही कृष्ण भगवान दी। 5 साल दी उम्र दे विच मीरा दा दादा मीरा गी तीर्थ यात्रा पर लेई जंदा हा, डाकोर, द्वारिकानाथ इत्यादि जिन्ने भी तीर्थ स्थल हे, उंदे सारें दा दर्शन करांदे हे मीरा दे दादा राव दूदा साहब। मीरा दा नाम ते सारेआं ने सुने दा होना। अव्वल नंबर दी भगत होई ऐ, जेह्ड़ी गांदी ही, आहा, तानसेन गी जिन्ने फेल करी ओड़ेआ हा, इन्ना सुंदर गांदी ही। हमारा गाना और बजाना केवल संसार के लिए है। जब हम संसार को छोड़कर कृष्ण के लिए गाएंगे, कृष्ण को सुनाएंगे, कृष्ण के लिए बजाएंगे, तो वो बजाना भी हमारी भक्ति बन जाएगी। जिन्ना परमात्मा जितना भगवान सत्संग कन्नै रीझदे, उन्ना भगवान कोई भी साधन कन्नै नेईं रीझदे। जिन्ना भगवान एह् साज बाज इत्यादि एह्दे उप्पर सत्संग करना, जिन्ना मुरली आह्ला एह्दे उप्पर रीझदा, भगवान गी बड़ा पसंद ऐ। मीराबाई कोल इक तारा होंदी ही, सितार होंदी ही। तुस फोटोआं च दिक्खेआ होना, केई बारी मीरा दी फोटो च इक हत्थ च माला होंदी। मीरा दा फोटो कु'नें कु'नें दिक्खे दा? हत्थ खड़े करो हां, जि'नें मीरा दा फोटो दिक्खे दा ऐ। तुसें नहीं दिक्खे दा कोई ने भी? हैं? मीरा दे इक हत्थ विच तारा ऐ, इक हत्थ दे विच माला ऐ। ओह् तारा और माला उसी कु'न दित्ती ही? आओ, इस कथा दे उप्पर थोड़ा जेहा प्रकाश पाने, पैह्ले थोड़ा जेहा भजन गाई लैने इक, ओह्दे बाद भैरवी रक्खियो चौथे उप्पर। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां जी, आपे गुरु पढ़ लैनगे। दिल करदा गुरां नूं चिट्ठी पावां जी, आपे गुरु पढ़ लैनगे। मैं इस स्थान देवता गी प्रणाम करना। मैं इस स्थान देवता गी प्रणाम करना। इस स्थान देवता माता रानी, विष्णु भगवान, राधा कृष्ण भगवान, मां अंबे। स्थान देवता गी प्रणाम करदे होए अज्ज दे इस कीर्तन च प्रवेश करन जान लगा। हे सतगुरुदेव, आइए अपनी कृपा का हस्त कमल मेरे सिर पर रखिए, ताकि हम इस टूटी फूटी वाणी से भगवान का हरि नाम कर सकें। दिल करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। दिल करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। ओ दिल करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। श्री राधे हरि बोल। कागज बिना खत लिखिया ना जावे, कागज बिना खत लिखिया ना जावे। कागज बिना खत लिखिया ना जावे, कागज बिना खत लिखिया ना जावे। इस तन दा श्री कागज बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। इस तन दा मैं कागज बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुर पढ़। श्री राधे हरि बोल। हरि बोल। बंधु, एह् भाव मीराबाई गा दी ऐ। एह् भाव मीराबाई गा दी ऐ। मीराबाई की आखा दी, 10 साल दी मीरा दी उम्र होई दी ऐ। 10 साल मीरा दी उम्र होई, मीरा भक्ति ते करा दी ऐ, लेकिन मीरा दा कोई गुरु नेईं ऐ। मीरा अपने दादा गी पुच्छा दी, दादा जी ते उसी सत्संग सनांदे हे। इक दिन मीरा जी दे दादा ने आखेआ, "मीरा पुत्तर, गुरु बिना घोर अंधार, गुरु बिना समझ ना आवे, गुरु बिना सुरत ना सिद्धि, गुरु बिना मुक्ति ना पावे। कि गुरु बिना भवनिधि तरहे ना कोई, जो विरंची शंकर सम होई। दिल करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैणगे।" करीदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुर पढ़ लैणगे। 10 साल दी मीरा होई दी, 10 साल दी मीरा होई दी, मीरा दा गुरु नेईं ऐ। निक्का हारा बच्चा होंदा ना, उसी जि'यां सखाओ उ'यां सिखदा, क्योंकि निक्का बच्चा जेह्ड़ा होंदा ओह् कच्चा घड़ा होंदा, ते कच्चे घड़े उप्पर जैसा रंग चाढ़ी ओड़ो, ओह् घड़ा ऐसा गै रंग चाढ़ी दिंदा अपने उप्पर। मीरा पुत्तर, गुरु दे बगैर इस भव सागर कोलों कोई पार नहीं लंघी सकदा। मीरा पुत्तर, जे राम जी भी इस धरती उप्पर आए ते राम जी ने भी गुरु बनाया। अच्छा दादा जी, अच्छा दादा जी, राम जी ने भी गुरु बनाया। कहते हैं राम तो भगवान थे। हाँ बेटा, राम ते भगवान हे, लेकिन राम जी ने सानू लोकां गी शिक्षा देने वास्ते आखेआ कि इस संसार दे विच कोई भी मनुख पार नहीं लंघी सकदा जिन्नी देर तक गुरु नहीं बनाओ। रामचरित्र मानस च स्पष्ट लिखे दा, "गुरु बिन भवनिधि तरहि न कोई।" गुरु दे बगैर कोई नहीं तरी सकदा। जो विरंची, विरंची आखदे ब्रह्मा गी, चाहे कोई ब्रह्मा जिड्डा आसन पद कैं नहीं पाई लै, चाहे कोई शिव जी महाराज जिड्डा वैष्णव उपासक कैं नहीं बनी जाए, लेकिन जे ओह्दा गुरु नहीं ऐ ते ओह्दी विद्वत्ता किसे भी कम्म दी नहीं ऐ। मीरा पुच्छा दी, "अच्छा दादा जी, गुरु के बिना इस संसार से कोई पार नहीं जा सकता?" मीरा दे दादा आखा दे, "हाँ बेटी, गुरु दे बगैर इस संसार च कोई नहीं पार जाई सकदा।" मीरा अपने दादे गी पुच्छा दी, "पिताजी, दादाजी, फिर मेरे गुरु कौन न? मेरे गुरु कौन न?" मीरा दे जीवन च सत्त गुरु आए। सत्तां विचों छे गुरु जेह्ड़े हे, ओह् शिक्षा गुरु हे, जिंदे कोलों शिक्षा लेई ते जिंदे कोलों मंत्र लेआ, ओह् इक गुरु, ओह् हे गुरु रविदास जी। आखन लगे, "मीरा, जिस गिरधर दी तू पूजा करनी है ना, उस गिरधर गी आख कि मैं इक राजपूत परिवार दे विच जन्म लेदा ऐ, मैं बाहर नहीं जाई सकदी। अपने गिरधर गी आख, गिरधर, मेरे दरवाजे उप्पर कोई सच्चा महापुरुष भेज, पुत्तर, कल गुरु पुन्नेआ, पुत्तर, कल गुरु पुन्नेआ ऐ। और गुरु पुन्नेआ आह्ले दिन उस मेवाड़ राजपाट दे विच केह् होआ दा हा? बड्डे बड्डे टैंट लग्गा दे हे, क्योंकि गुरु पूजा ही, गुरु महाराज दी पूजा होनी ही, ते बड्डे बड्डे टैंट लग्गे दे हे। लेकिन रविदास जी महाराज ते काशी दे विच रौंह्दे, काशी ते मेवाड़ किन्नी दूर ऐ। महाराज, मीरा पुछदी ऐ, "दादा जी, एह् बड्डे बड्डे जलूस आवा दे, इन्ने लोक बैग भरी भरी लेआ दे, सारें ने हत्था च थाली गड़वा लेदा, धोती लेदी, हैं? पिता जी, एह् सारे लोक केह् करने वास्ते आए दे इत्थै? और दिक्खो, एड्डे एड्डे बड्डे पंडाल लग्गा दे ऐ, इक बड़ा बड्डा व्यास मंच लग्गे दा ऐ, इक बड़ा बड्डा उच्चा आसन लग्गे दा ऐ। पिता जी, एह् आसन गिरधर वास्ते लग्गे दा?" दादा जी आखन लगे, "ना मीरा, एह् आसन लग्गे दा गुरु महाराज वास्ते।" "अच्छा, फिर मेरे गुरु अपने गिरधर गी आख कि हे गिरधर, एह् उम्र बीता दी ऐ, 10 साल दी मीरा दिक्खो, 10 साल दी मीरा ऐ। अस 10 साल दे बच्चे गी कक्ख बी नहीं सखांदे, सिर्फ खाना पीना, पुत्तर तू सो, तेरा खेलने दा टाइम ऐ। लेकिन मीरा दिक्खो, मीरा, मैनू मीरा वाली लगने लगा, तेरा केह्ड़ा मुल्ल लगदा।" कृष्णा आखदे, "तू मिगी मीरा बनियै दस, इक बारी तू मिगी मीरा बनियै दस।" पूरी रात मीरा अज्ज कृष्ण भगवान अग्गें बैठियै रोआ दी ऐ, आखा दी, "हे गिरधर, जे तू मेरी आवाज सुना ना ना, हे गिरधर, मेरे दरवाजे पर कोई सच्चा महापुरुष भेजी ओड़, मेरे दरवाजे पर कोई गुरु भेज, जेह्दे कोलों मैं मंत्र लवां, जेह्दे कोलों मैं कोई मंत्र लवां।" बंधुओ, स्हेई गल्ल ऐ। जेह्ड़ा बंदा सच्चे हिरदे कन्नै कृष्ण भगवान अग्गें एह् आखदा कि प्रभु, मैं निठल्ला, मैं कुछ करने योग्य नहीं ऐ, मेरे दरवाजे उप्पर सच्चा महापुरुष भेजेआ, बंधुओ, मैं प्रमाण ऐ, मैं प्रमाण ऐ। जिस समय मैं घर रैंह्दा हा ना, जिस समय मैं घर हा, भक्ति भाव ते करदे हे, लेकिन मैं कृष्ण भगवान अग्गें दो टैम एह् अरदास करदा हा कि हे कृष्ण भगवान, मैं निठल्ला आं, मैं पापी आं जन्म जन्म दा, मैं जन्म जन्म का पापी प्रभु तेरे द्वारे आया। मैं मुरली आह्ले अग्गें प्रार्थना करदा हा, सवेरे शामी बैठदा हा ते रोंदा हा। इक्को अरदास करदा हा कि प्रभु, मिगी संतां दे चरणां दा प्रेम देआं ते अपनी भक्ति देआं। दूजी चीज, तीजी चीज मैं कदी भगवान कोलों कोई नहीं मंगी और अज्ज भी नहीं मंगदा। अज्ज भी भगवान कोलों मैं इक भगवान दी कथा मंगना, दूआ भगवान दा प्रेम ते संतां दी सेवा। बस एह् दो चीजां मैं अज्ज भी मंगना। मैं स्वयं इस चीज दा साक्षी आं। मैं मुरली आह्ले अग्गें एह् अरदास करदा हा कि प्रभु, मैं बाहर नहीं जाई सकदा, लेकिन तुगी मेरे दरवाजे उप्पर कोई सच्चा महापुरुष भेजने पौना ही होग, क्योंकि मेरे घर आह्ले ने मिगी नहीं जान देना, मेरे घर वाले जेह्ड़े न, उ'नें ने मिगी नहीं जान देना, मेरे घर आह्ले ने मिगी नहीं जान देना। तुगी मेरे दरवाजे उप्पर सच्चा महापुरुष, दिक्खो, ते मैं मीरा दी कथा सनाना ना, मैं अपनी सनाना। मैं भगवान अग्गें अरदास करदा हा कि मैं बाहर नहीं जाई सकदा, मुरली आह्लेआ, मेरे दरवाजे पर कोई सच्चा महापुरुष भेजेआ। महाराज, मिगी अज्ज भी चेता ऐ, 26 अक्तूबर 2021 दे विच परमात्मा ने अले आह्ला शास्त्री मेरे दरवाजे पर भेजी ओड़ेआ। महाराज, गुरु महाराज दरवाजे पर चलदे चलदे आई गे और उस समय, जिस समय गुरु महाराज आए हे, बंधुओ, साढ़े घर 1 रपेआ नहीं। लोग अपने घर गुरु महाराज दे चरण पवा दे हे ते मैं ते मेरी मां, मैं अपनी मां गी बोलेआ, "मम्मी, चलो असें बी संत पिंड च आए दे न, चरण पवाई लैने।" बंधुओ, उस समय साढ़े कोल 200 रपेआ हा। मैं आखेआ, "मां, कन्नै महाराज न ते कन्नै इक संत भगवान होर न आए दे, चलो, एह् 200 ते कथा करने आह्ले शास्त्री गी देई ओड़गे, लेकिन जेह्ड़ा संत दूआ घर आना, उसी खाल्ली कि'यां जान देना?" उस समें मेरी मां ने आखेआ, "चलो, 200 रपेआ बनाई लैन्ने आं, 100 संत गी देई ओड़ने आं ते 100 महाराज गी देई ओड़ने आं।" मिगी चेता ऐ महाराज, अज्ज बी लोक आखदे, "तुस अले आह्ले शास्त्री दी इन्नी महिमा कैं गांदे ओ?" में आखना, "अले आह्ला शास्त्री उत्थै इक बारी लंघी जंदा, बारे न्यारे करी ओड़दा ई ओह्। उत्थै इक बारी लंघी जंदा।" गुरु महाराज दी इन्नी महिमा ऐ, में साक्षी आं। नेईं ते में एड्डी दूरों इत्थै चलियै केह् करन आया? मेरी केह्ड़ी बाकफी ही थुआढ़े कन्नै? बड़े सारे संत हे, में बड़े सारे संतां कोल जाई सकदा हा, लेकिन में अले आह्ले शास्त्री कोल कैं? क्योंकि जो सच्चा सौदा गुरु नानक बेचदे हे, उइयो सच्चा सौदा अले आह्ले शास्त्री कोल ऐ, जेह्ड़ा गुरु नानक देव कोल हा। ओह् सौदा अले आह्ले शास्त्री कोल ऐ। में दावे नाल आखना कि मेरा सतगुरु राम ऐ, मेरा सतगुरु कृष्ण ऐ। में दावे नाल आखना। हून हनुमान जैसा हिरदे ते पाड़ी नहीं सकदा में, क्योंकि इन्ना भक्ति मेरी नेईं ऐ, लेकिन फिर भी केई बारी मन विचलित होई जंदा। फिर में देवी कन्नै केई बारी सलाह करना, "देवी जी, इ'यां मन केई बारी डोली जंदा।" ते देवी होरें आखदे, "जिसलै मन डोले ते गुरां गी याद करेआ कर, गुरु महाराज दे चरण, उं'दा ध्यान करना, अपने आप मन सैट्ट होई जाना।" ते उस समें में भगवान अग्गें अरदास कीती ही ते भगवान ने मेरे दरवाजे उप्पर अले आह्ला शास्त्री भेजेआ हा। और एह् नहीं सिर्फ भेजेआ, ऐसा भेजेआ कि नाल गै लेई आंदा। और अज्ज थुआढ़े सामने ऐ। और जिस समें आया हा, उस समें कक्ख भी नहीं आंदा, कोरा ज्ञान हा। सिर्फ सुने दा हा संतां दी सेवा इत्यादि इत्यादि, लेकिन प्रैक्टिकली जेह्ड़ा कम्म कीता, ओह् आइयै आश्रम दे विच कीता। अज्ज में तां दावे नाल आखना, लोको, अले आह्ला शास्त्री रब्ब ऐ। दिक्खो, तुस ते बड़े पैह्ले दे जुड़े दे ओ, ते तुहानू पता भी ऐ, तुहानू दस्सने दी कोई लोड़ भी नहीं, क्योंकि एह् पिंड आखदे बड़ा पराना, लगातार बड़े महाराज जी दे सत्संग ने सुने दे ऐ। लेकिन इक नमां बंदा कोई आवे ते ओह् नमां बंदा जिस समें आइयै असली चीज दिक्खे ते ओह् उस असली चीज दा प्रचार करे, ते किन्ना मजा आंदा, हैं? तां करियै में आखना कि लोड़ दलीलां दी, की लोड़ दलीलां दी, जी अले वाला जज मिलेआ, जी अले वाला जज मिलेआ, की लोड़ वकीलां दी। जी अले वाला जज मिलेआ, की लोड़ वकीलां दी। तुसी दिलां विच वसदे ओ, तुसी दिलां विच वसदे ओ, गुरु जी किन्ने सोहने लगदे, गुरु जी किन्ने सोहने लगदे, जदों निम्मा निम्मा हसदे ओ। गुरु जी किन्ने सोहने लगदे, जदों निम्मा निम्मा हसदे ओ। मैं कथा पूरी करी लवां कि अगले दिन गुरु पुन्नेआ ही ते मीरा अपने दादे कोलों पुच्छा दी ऐ, "मिगी गुरु कदों लब्भग?" 20 साल मीरा दी उम्र, 10 साल मीरा दी उम्र ही उस समें। जि'यां अज्ज दा दिन ऐ ते कल गुरु पुन्नेआ ही। रातीं मीरा ने अरदास कीती भगवान अग्गें ते दूए दिन ओह्दे दरवाजे उप्पर काशी विचों चलियै सच्चे शिष्य दी तलाश विच गुरु महाराज बी अपनी जगह छड्डियै ते दूई जगह जंदे न अपने शिष्य गी लैने वास्तै। ते उस समें मीरा जी ने गुरु पुन्नेआ आह्ले दिन, जिस दिन गुरु पुन्नेआ ही, उस दिन गुरु पुन्नेआ आह्ले दिन मीरा जी ने रविदास जी महाराज जी कोलों गुरु मंत्र लेआ। अपने जीवन च मीरा ने केवल रविदास जी महाराज जी दा 2 दिन संग कीते दा ऐ, सिर्फ 2 दिन। ओह्दे बाद च निं उं'दा होआ कदी बी मेला। 2 दिन सत्संग गुरु महाराज दा सुनेआ हा ते मीरा दे आंढी गुआंढी सारे लोक मीरा गी आखदे हे, "मीरा, काशी दे विच इन्ने इन्ने विद्वान पंडे परोह्त, उं'दे कोलों मंत्र लैंदी, इक चप्पलां गंढने आह्ला रविदास, ओह्दे कोलों तूं नाम लेई लेआ।" ते मीरा ने आखेआ हा, "लोको, गुरु कोई हल्दी दी पूड़ी निं होंदी कि बजार गे ते हल्दी दी पूड़ी चेंज कराई ओड़ी, बदली ओड़ी। गुरु ते में हिरदे च बसाई लेआ हून, कोई मिगी बाह्र कड्ढियै दस्से ते उसी असली मर्द जानी।" कथा ते बड़ी सुंदर ही, लेकिन समां होई गेआ। आओ, छोटा जेहा भाव गाइयै अपनी वाणी गी विराम दिन्ने आं। की लोड़ दलीलां दी, की लोड़ दलीलां दी, जी एडा बड्डा जज मिलेआ, जी अले वाला जज मिलेआ, की लोड़ वकीलां दी, जी अले वाला जज मिलेआ, की लोड़ वकीलां दी। हरि बोल श्री राधे। श्री राधे, हरि बोल श्री राधे। तुसी दिल दे मैरम हो, तुसी दिल दे मैरम हो, तुसी दिल दे मैरम हो, तुसी दिल दे मैरम हो। गुरु जी तुहाडे बोल बड़े, गुरु जी तुहाडे बोल बड़े, सारी संगतां नूं पाउंदे ने। गुरु जी तुहाडे बोल बड़े, सारी संगतां नूं पाउंदे ने। अले वाले दी की महिमा ए, अले वाले दी की महिमा ए, सतगुरु प्यारे दी की महिमा ए, सतगुरु प्यारे दी की महिमा ए। ओ लोकां नूं मैं आखदी फिरां, ओ लोकां नूं मैं आखदी फिरां, मेरे दिल दा जानी ए। ओ लोकां नूं मैं आखदी फिरां, मेरे दिल दा जानी ए। लगी सौन दियां झड़ियां, लगी सौन दियां झड़ियां, ओ लगी सौन दियां झड़ियां, लगी सौन दियां झड़ियां। गुरु जी मेरे घर भी आओ, गुरु जी मेरे घर भी आओ, भावें बह जाना दो घड़ियां। गुरु जी मेरे घर आओ, भावें बह जाना दो घड़ियां। लोड़ दलीलां दी, की लोड़ दलीलां दी। जी आले वाला जज मिलेआ, जी आले वाला जज मिलेआ, की लोड़ वकीलां दी। जी आले वाला जज मिलेआ, की लोड़ वकीलां दी। जी थारां वाला जज मिलेआ, की लोड़ वकीलां दी। जी आले वाला जज मिलेआ, की लोड़ वकीलां दी। ओ, तुसी सोना सोना कहंदे ओ, तुसी सोना मिट्ठा कहंदे ओ, तुसी मिट्ठा मिट्ठा गांदे ओ, तुसी मिट्ठा मिट्ठा गांदे ओ। गुरु जी तुहाडी वाणी सुन के, गुरु जी तुहाडी वाणी सुन के पंछी रोंदे ने जंगलां दे। गुरु जी तुहाडी वाणी सुन के पंछी रोंदे ने जंगलां दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, श्री राधे गोपाल भगवान की जय। तो आइए, मैं संत भगवान के चरणों में प्रार्थना करता हूँ, अपनी पवित्र वाणी से हमें भगवान का सुंदर श्री हरि नाम संकीर्तन श्रवण कराएं। जय श्री राम। छोटा करना, बड़ा करना। कर दे तो कर दे। हरि ओम। हरि ओम। जय श्री राम। हरि ओम। जय श्री राम। श्री राम। हरि ओम नारायण, हरि ओम। हरि ओम। जय श्री राम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। जय श्री राधे, जय श्री राधे। दुतिया आदि गणेश। तृतीय सिमरो मां शारदे। मोरे कंठ करो प्रवेश। स्वर को दिती मां सरस्वती। मेरे सतगुरु देते ज्ञान। गुरु बिना ज्ञान अज्ञान है। चाहे पूछ लो वेद पुराण। गुरु रे ब्रह्मा, गुरु विष्णु, गुरु रे देवो महेश्वरा। तस्मै श्री गुरुवे नमः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। बोलो सच्चे दरबार की जय। सतगुरुदेव भगवान की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। और सुमन जी महाराज की जय। उमापति महादेव की जय। राधा और कृष्ण भगवान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। जयकारा मां शेरां वाली दा। बोलो सच्चे दरबार की जय। जयकारा मां काली दा। बोलो सच्चे दरबार की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। जिया लम्मियां टालियां वे छम्मां, उच्चियां लम्मियां टालियां वे छम्मां, हेठ बगे दरिया हरां वालिया, हेठ बगे दरिया, उच्चियां लम्मियां, उच्चियां लम्मियां टालियां वे छम्मां, उच्चियां लम्मियां टालियां वे छम्मां, हेठ बगे दरिया हरां वालिया, हेठ बगे दरिया। मैं दरिया दी, मैं दरिया दी, मैं दरिया दी, मैं दरिया दी मछली सोहणिया, मैं दरिया दी मछली सोहणिया, इक बारी गले नाल ला हरां वालिया, इक बारी गले नाल ला। उच्चियां लम्मियां टालियां वे छम्मां, उच्चियां लम्मियां टालियां वे छम्मां, हेठ बगे दरिया हरां वालिया, हेठ बगे दरिया। बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए श्री राधे। मेरी दी, जिंद मेरी दी, जिंद मेरी दी, जिंद मेरी दी, बेड़ी बना लै, जिंद मेरी दी, बेड़ी बना लै। आजा पार पतन लंगरा वालेआ, पार पतन लंगरा। उच्चियां लम्मियां टाह्लियां बेशुमार, उच्चियां लम्मियां टाह्लियां बेशुमार, हेठ बगे दरेआ धारां वालेआ, हेठ बगे दरेआ। श्री राधे राधे। रोंदियां रोंदियां, रोंदियां रोंदियां, उमर गुजारी, रोंदियां रोंदियां, उमर गुजारी, इक बारी अपने बना वालेआ, इक बारी अपने बना। रोंदियां रोंदियां उमर गुजारी, रोंदियां रोंदियां उमर गुजारी, इक बारी अपने बना वालेआ, इक बारी अपने बना। गम तेरे नै, गम तेरे नै, गम तेरे नै, गम तेरे नै, मका छड्डे सोहणेआ, गम तेरे नै, मका छड्डे सोहणेआ। और कौन सकदा मुका वालेआ, और कौन सकदा मुका। उच्चियां लम्मियां टाह्लियां, टाह्लियां बेशुमार, हेठ बगे दरेआ धारां वालेआ, हेठ बगे दरेआ। इक बारी मैनू, इक बारी मैनू अपने बना लै, इक बारी मैनू अपने बना लै, ओ भावें ते फिर मिट्टी च मिला मारा मारेआ, ते फिर मिट्टी च मिला कुन्ना मारेआ, ते फिर मिट्टी च मिला। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। ॐ मङ्गलं मङ्गलं गुरुमङ्गलं गुरुवारमङ्गलम्। मङ्गलं ओंकार मङ्गलं गुरु मङ्गलं गुरुवार मङ्गलं। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु अंग सच्चे होंदे सारे उपदेश जी। गुरु अंग सच्चे होंदे सारे उपदेश जी। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए। गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए। गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। बैर मिटा सिखांदे, सतगुरु प्यार सिखांदे जी। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। बिछड़ियां रूहां गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं दा हीर ऐ साईए, इन्हां गुरुआं दा हीर ऐ साईए, गुरु बंदे रूप रब दा, गुरु बंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा हीर ऐ साईए, गुरु बंदे रूप रब दा, गुरु बंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, गुरु बंदे रूप रब दा, गुरु बंदे रूप रब दा। मीठी मीठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। मीठी मीठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। दूरों चल के आंदी संगतां तेरे दुआरे जी। इन्हां संगतां नूं पार लगाइए, इन्हां संगतां नूं पार लगाइए। गुरु बंदे रूप रब दा। हरि बोल। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए। गुरु बंदे रूप रब दा, गुरु बंदे रूप रब दा, गुरु बंदे रूप रब दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, श्री राधे गोपाल भगवान की जय। तो सामने शिव जी महाराज लब्भा दे, शिव जी महाराज दा भजन गाइए। बोलो शंकर भगवान की जय। हुन मैं ला लेइयां भोले नाल प्रीतां। जिन्हें जिन्हें प्रीतां लाइयां ते खड़े करो। हुन मैं ला लेइयां भोले नाल प्रीतां, हुन मैं ला लेइयां भोले नाल प्रीतां, हुन मैं ला लेइयां भोले नाल प्रीतां। घर बार छड्ड आइयां, जरा फिकर ना कीता, घर बार छड्ड आइयां, जरा फिकर ना कीता। घर बार छड्ड आइयां, जरा फिकर ना कीता, घर बार छड्ड आइयां, जरा फिकर ना कीता। हुन मैं ला लेइयां भोले नाल प्रीतां, हुन मैं ला लेइयां भोले नाल। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर श्री राधे हरि बोल। भोग लवावे, जेह्ड़ा भोले नूं भोग लवावे। जेह्ड़ा भोले नूं भोग लवावे, जेह्ड़ा भोले नूं भोग लवावे। ए भोला उसदा ही हो जावे। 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 जी करदा रोज उठी हुण मैं ला लेइयां, भोले नाल परीतां हुण मैं ला लेइयां। भोले नाल परीतां। घर बार छड्ड आइयां, जरा फिकर ना कीता, घर बार छड्ड आइयां, जरा फिकर ना कीता। ए हुण मैं ला लेइयां, भोले नाल परीतां हुण मैं ला लेइयां, भोले नाल परीतां। ओ जेह्ड़ा भोले नूं स्नान करावे, जेह्ड़ा भोले नूं स्नान करावे। ओ जेह्ड़ा भोले नूं स्नान करावे, जेह्ड़ा भोले नूं स्नान करावे। भोला उसदा ही हो जावे। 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 जी करदा रोज उठी हुण मैं ला लेइयां, भोले नाल परीतां हुण मैं ला लेइयां। भोले नाल परीतां। घर बार छड्ड आइयां, जरा फिकर ना कीता, घर बार छड्ड आइयां, जरा फिकर ना कीता। ए हुण मैं ला लेइयां, भोले नाल परीतां। जेह्ड़ा भोले नूं कथा सुनावे, जेह्ड़ा भोले नूं कथा सुनावे, जेह्ड़ा भोले नूं कथा सुनावे। ओ जेह्ड़ा भोले नूं कथा सुनावे, जेह्ड़ा भोले नूं कथा सुनावे। ए भोला उसदा ही हो जावे, भोला उसदा ही हो जावे। भोला उसदा ही हो जावे, भोला उसदा ही हो जावे। जी करदा रोज उठी हुण मैं ला लेइयां, भोले नाल परीतां हुण मैं ला लेइयां। भोले नाल परीतां। घर बार छड्ड आइयां, जरा फिकर ना कीता, घर बार छड्ड आइयां, जरा फिकर ना कीता। ए हुण मैं ला लेइयां, भोले नाल परीतां। श्री राधे हरि बोल। ओ जेह्ड़ा भोले नूं धूप धखावे, जेह्ड़ा भोले नूं धूप धखावे। ओ जेह्ड़ा भोले नूं धूप धखावे, जेह्ड़ा भोले नूं धूप धखावे। ओ भोला उसदा ही हो जावे। भोला उसदा ही हो जावे। जी भोला उसदा ही हो जावे। भोला उसदा ही हो जावे। जी करदा रोज उडीकां हुण मैं ला लेइयां, भोले नाल परीतां हुण मैं ला लेइयां। भोले नाल परीतां। घर बार छड्ड आइयां, जरा फिकर ना कीता, घर बार छड्ड आइयां, जरा फिकर ना कीता। एक बार दोनों हाथ उठाकर। हुण मैं ला लेइयां भोले नाल परीतां, हुण मैं ला लेइयां भोले नाल, तां हुण मैं ला लेइयां भोले नाल। लाल फरीदा। घर बार छड्ड आई आं, जरा फिकर ना कीता, घर बार छड्ड आई आं। ए हुन मैह्ला लेई आं, बोले नाल फरीदा, हुन मैह्ला लेई आं, बोले नाल फरीदा। घर बार छड्ड आई आं, जरा फिकर ना कीता, घर बार छड्ड आई आं, जरा फिकर ना कीता। शंकर भगवान की जय, श्री सतगुरुदेव महाराज की जय। ओम, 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 नारायण, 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 नारायण। ध्यान मूलं गुरोर्मूर्ति। पूजा मूलं गुरु पदम्। मंत्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो कवि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। जयकारा योगी बादशाह दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा शेरावाली दा, बोल सांचे दरबार की जय। मेरे यार। गलियों में मेरे आजा, मेरे यार हारां वाले। गलियों में मेरे आजा, मुखड़ा यरा दिखा जा, ओ मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरे आजा, गलियों में मेरे आजा। हरि बोल। श्री राधे जय हो। सभी आए बड़े भाव से, प्रेम से, मीठी मीठी ताली की सेवा। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा। श्री राधे हरि बोल। हरि बोल। तेरे लिए जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए जानी, दर दर की खाक शानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा। हूँ मैं किसके सहारे, हूँ मैं किसके सहारे, अपना मैं पराया। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारां दिखा जा। ओ मुखड़ा यारां दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे श्री राधे। राधे राधे गोविंद गोपाल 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 राधे। बोलो शंकर भगवान की जय। ओ, ओ, हरि ओम। नारायण। अज्ज बड़ा अच्छा दिन ऐ, निर्जला एकादशी, कि जेह्ड़ी साल दे विच इक टाइम औंदी ऐ। इस निर्जला एकादशी दा व्रत पांडु पुत्र भीमसेन ने रखेआ। इस करियै इस एकादशी गी भीम एकादशी भी आखदे। एह्दा नाम भीम एकादशी भी ऐ। इस एकादशी दे व्रत गी भगवान कृष्ण ने भीमसेन कोल रखाया। इसदा मतलब एकादशी दा कोई महात्मा होना जेह्ड़ा भगवान बी रखा दा लोकें कोलों। एकादशी गी जिन्ने ग्राह अन्न दे खाओ, इन्ने पाप खंदा। नारायण हरि। इक बारी कादसी भगवान कोल गेई। कादसी नहीं गेई, अन्न गेई, अन्न दे। भगवान कृष्ण कोल गेआ, आखन लगा, "प्रभु, हर कोई छुट्टी मनांदा इक दिन हफ्ते च, ऐतवार दी छुट्टी सारे मनांदे, ते मेरे लेई कोई छुट्टी नहीं। मिगी लोक ऐतवार मता खंदे, मिगी भी इक छुट्टी चाहिदी, मैं भी बसोई लैनी।" भगवान ने आखेआ, "जा, कादसी आह्ले दिन तुगी छुट्टी होआ।" कादसी गी अन्न खाने आह्ला पाप हा। उस दिन तुगी छुट्टी होआ। और कादसी दे बारे च दस्से दा कि हजारें मीलें दूर उप्पर भी उस दिन कथा सुननी कादसी। कादसी गी कोई ब्राह्मण घर बलाना, जे नेईं कोई कथा लब्भे, नेईं कोई सत्संग लब्भे, चलो लब्भी जाए ते ओह्दा संयोग बनी गेआ, बंसी आह्ले दी किरपा कन्नै। ते जे नेईं सत्संग दा संयोग बने ते कोई ब्राह्मण घर बलाना, अच्छा ब्राह्मण, सारा परिवार बेहियै अपने घर ओह्दे कोलों कोई गीता दा पाठ सुनना, कोई भागवत दा पाठ सुनना, कोई रामायण दियां दो चौपाइयां सुननियां, जां कादसी दा महात्म दी एह् कथा सुननी, पर जरूर सुननी। कादसी भगवान गी मिलने लेई इक साधन अति प्यारा। और कादसी दा जन्म जेह्ड़ा ओह् बद्रीनाथ होआ। बद्रीनाथ भगवान की जय। गंगा मैया की जय। कादसी महात्म की जय। तुलसी माता की जय। ये सब भगवान की प्यारी, गंगा, तुलसी, कादसी। कादसी दा जन्म कुत्थै होया? बद्रीनाथ। और भगवान गी इन्नी प्यारी गल्ल। चलो पहले सुनो, एह् कादसी भगवान कृष्ण ने भीमसेन कोलों कैह्ली रखाई? पांडु पुत्र भीमसेन। कोलों भगवान कृष्ण ने एह्कड़ी कादसी रखाई, अज्जा आह्ली, एह्दा नाम भीम एकादशी। निर्जला एकादशी ते है, पर इसी भीम एकादशी भी है। निर्जला मतलब कि जल नहीं पीना, जल नहीं पीना, जल निर्जल, निर्जल। जल भी नहीं पीना, अन्न ते छोड़ो, जल दा भी त्याग, निर्जल, ते जल नहीं पीना। इक समें पंज पांडव 13 साल दा बनवास कट्टा दे हे। 12 साल दा बनवास ते 13वां साल अज्ञातवास। कि 13वें साला च छप्पियै रौह्ना, जे कोई तुसेंगी पहचानी लै ते फिर 12 साल बनवास ते 13 अज्ञातवास। 12 साल होई गे पांडवें गी जंगलें च रौंह्दे। वृक्षें दे ख'ल्ल सौना, पत्ते फल खाइयै अपना गुजारा करना। उ'आं किरपा भगवान दी बड़ी। बसक्क रौह्ने दी जगह नेईं ही, खाने गी कुछ नेईं ही, उ'आं सत्संग रोज लभदा पांडवें, एह् किरपा। सत्संग मिलना, एह् भगवान दी किरपा। रौह्ने गी बसक्क जगह नेईं, खाने गी बसक्क कुछ नेईं ऐ, पर सत्संग रोज मिलना, ऋषियें मुनियें दा, संतें दा, भगवान। जिसी सत्संग मिली जाए मनुक्ख जन्म लैने दे बाद च, ओह्दा जीवन स्वर्ग कोलू बी श्रेष्ठ होंदा। स्वर्ग ओह्दे अग्गें कुछ बी नेईं। स्वर्ग ओह्दे अग्गें कुछ बी नेईं ऐ, कुछ बी नेईं स्वर्ग। नारायण। 12 साल होई गेआ पांडवें गी बनवास कटदे, शरीर सुक्की व्रत करी करी। जंगलें च रौह्ना, कुतै खाने गी कुछ लब्भना, कुतै नेईं लब्भना। वृक्षें दे ख'ल्ल रातां कट्टनी, छप्पी छप्पियै रौह्ना। बड़ा औखा जीवन ऐ महाराज, बड़ा औखा जीवन ऐ। इक दिन सानू धार नेईं पुजचे ते साढ़ा बुरा होई, पर 12 साल जंगलें च कट्टने, 13 साल घरा दे बगैर रौह्ना बड़ा औखा गल्ल ऐ। पर कृष्ण दी कृपा, कृष्ण दी कृपा होंदी ऐ मनुक्ख उप्पर उसलै, जिसलै सुख घट्ट होऐ। एह् मते सुख जेह्ड़े कृष्ण गी भुलाई ओड़दे। इक दिन कृष्ण भगवान पांडवें गी मिलने लेई गेआ जंगल च कि मेरे भगत केह् करा दे न, कुत्थै रवा दे न, कि'यां रवा दे न। भगवान दा बी मन कीता कि में भगतें गी मिली जां। किन्नी किरपा पंजें पांडवें उप्पर कृष्ण दी कि भगवान दा मन करा दा भगतें गी मिलने। ते पंज पांडव बी देवते न, मनुक्ख थोड़े। युधिष्ठिर जेह्ड़ा ऐ धर्मराज, भीमसेन जेह्ड़ा ऐ वायु देवता हा, और अर्जुन जेह्ड़ा ओह् इंद्र, नकुल सहदेव जेह्ड़े अश्विनी कुमार दा अवतार। जे भगवान धरती पर आंदा ते देवते बी धरती पर आंदे, क्योंकि धरती मोक्ष दिंदी ऐ महाराज। उस समें जिसलै भगवान पांडवें गी तुपदे तुपदे जंगल च गे, अग्गें पंज पांडव इ'यां भुञां सुत्ते दे वृक्षें दे ख'ल्ल, कपड़े फट्टी गेदे, कंडे लग्गी लग्गी, नंगे पैरें, पत्थरें दे सरैह्ने ले दे बेचारे सुत्ते दे। दिनें पैदल चली लैना, कुतै थक्की जाना ते सेई जाना कुसै बूह्टे थल्लै। थक्कियै सनोई गेदा हा, जिस धोड़ी भगवान ने दिक्खेआ ते पंज पांडव इक वृक्ष दे ख'ल्ल, कन्नै द्रौपदी। पंजें पांडवें दी हालत दिक्खियै भगवान दी अक्खियें चों अत्थरू बगी गे। मेरे भगत इन्ना दुख कट्टा दे। भगवान आए, फटोफट पंजें पांडव खड़े होई गे। आखन लगे, "आओ प्रभु, स्वागत है थुआढ़ा।" हून खलाने गी कक्ख निं, भगवान गी भोग लाने गी कक्ख निं। जेह्दे कोल अपने कुछ निं, उन्नै दूए गी कुत्थूं भोग लोआना? युधिष्ठिर ने द्रौपदी गी आखेआ, "द्रौपदी, भगवान आए न, कोई भोग ला।" बेचारी कुत्थूं भोग ला? उस्सै समें धर्मराज युधिष्ठिर भगवान अग्गें रोए, आखन लगे, "कृष्ण, इक गल्ल मिगी सना, मिगी पता ऐ कि तू भगवान ऐ। भगवान, मिगी समझ निं आई कि अस सारी उम्र कोई पाप निं कीता, तेरा नाम जपने आं, अच्छे कर्म करने आं, पर जदुआं दे जम्मे दे अदुआं दे दुख गै पा दे, सुख निं कोई, सुखा दी घड़ी निं। इक दिन सुखा दा निं लब्भा दा। जमदे प्यो मरी, प्यो दिक्खेआ बी नेईं ते मरी। फिर चाचें कोल रौह्ना, ताएं कोल रौह्ना, बगाने घरें च रौह्ना, ते बगाने घरें च मां प्यो नेईं, प्यो नेईं होए ते इ'यां रौह्ना, धक्के खाई खाई पले, दाबे खाई खाई पले। फिर भगवान थोड़े थोड़े जवान होए ते दुर्योधन ने छल करियै जुआ खेलियै ते सानू घरा कढाई ओड़ेआ। अदुआं दे दुख दिक्खा दे आं, कोई सुखा दी घड़ी नहीं। भगवान, तेरे भगत आं, एह् दुख कदूं साढ़े उप्परा जाग? कदूं इ'नें दुखें कोलू साढ़ी मुक्ति होग? कदूं साढ़ी खलासी होग? जां एह् दुखें बिच गै मरी जागे अस? अस केह् मूंह लेइयै जागे कि मनुक्ख जन्म लेआ हा, कोई सुखा दी घड़ी नहीं आई। भगवान, हून दुख दिक्खी दिक्खी बड़े दुखी होई गेदे आं। हून होर दुख नहीं दिक्खन होंदे साढ़े कोल, होर दुख नहीं दिक्खन होंदे। थोड़ा बेस, बेस, बेस किन्ना? सैट ते नहीं लाया? कि भगवान, एह् दुख साढ़े उप्परा कि'यां जाग ना, सानू इ'नें दुखें कोलू मुक्ति कि'यां होग? जां सारी उम्र इ'यां गै जीवन लंघग साढ़ा? जिसलै धर्मराज युधिष्ठिर ने भगवान अग्गें प्रार्थना कीती कि प्रभु, होर दुख नहीं दिक्खन होंदे, हून दुखें कोलू साढ़ी खलासी कराओ। भगवान ने आख्या, धर्मराज, इ'यां करो, तुस साल भर कादसी दा व्रत रक्खो। इक साल तुस कादसियां करो, 24 कादसियां होंदियां इक साला च, म्हीने च दो होंदियां। कादसी मेरी बड़ी प्यारी ऐ। तुस साल इक कादसी दा व्रत करो, मैं तुसें विश्वास दिलाना कि तुस साल इक कादसी करी ओड़गे ओ ते थुआड़े घरा दुख जेह्ड़े थुआड़े उप्पर न, ओह् थुआड़े दुश्मनें उप्पर चली जाग। तुस सुखी होई जाओ। तुसें राजपाट लब्भी जाग, थुआड़ा दुख जेह्ड़ा ओह् थुआड़े दुश्मनें गी लब्भना शुरू। जेह्ड़ा कादसी दा व्रत करदा, उसी मैं सुखी करी ओड़दा। इन्ने ताड़ी भीमसेन बोली पेआ। धर्मराज युधिष्ठिर ने पुच्छेआ, कृष्ण, कादसी कौन ऐ ते कादसी दा व्रत कि'यां करदे? भगवान ने सनाया, कादसी आह्ले दिन अन्न नहीं खाना, इ'यां फलाहार करियै ते राम राम जपना। भीमसेन बोली पेआ, भगवान, मेरे कोल व्रत नहीं रखोंदा, मेरे कोल व्रत नहीं रखोंदे, साल भर मैं 24 व्रत करां, ओह् ते मेरे बस दा नहीं। क्योंकि मिगी ते 10 बजदे ते अंदर बुड्ढियां नच्चन लगी पौंदियां, भुक्ख लग्गन लगी पौंदी, प्रभु, में निं व्रत करी सकदा साल।" ते तुस आखा दे ओ कि जेह्ड़ा कादसी दा व्रत निं करदा, ओह्दा जीवन सुखी निं होंदा। ते प्रभु, कोई ऐसा तरीका ऐ जेह्दे कन्नै साल इक दे व्रत नेईं होंदे मेरे कोल? कोई एह्दे कोई होर सरल जेहा तरीका होऐ? भगवान ने आखेआ, "फिर भीमसेन, तू इ'यां कर, बाकी आह्ले ते साल व्रत रखगे ना, तू साला च इक निर्जला कादसी औंदी, तू इक कादसी दा व्रत करी ओड़ेआ निर्जला।" जेह्ड़ा निर्जला कादसी दा व्रत करदा ऐ, उसी साल कादसी दे व्रत रखने दा फल प्राप्त होई। तू इक व्रत रखी ओड़, तुगी साला दे व्रतें दा फल प्राप्त होई। आखदा, "प्रभु, कोशिश करङ, इक रखी लैङ, इक व्रत रखी लैङ, जिस कादसी कन्नै साल दी कादसी दा व्रत लब्भे, ओह् ऐ निर्जला कादसी।" एह्दा नांऽ पैह्ले निर्जला कादसी ही, जदूं इसी भीमसेन ने रखेआ, फिर एह्दा नांऽ पेई गेआ भीम एकादशी। इसी भीम एकादशी। युधिष्ठिर आखन लगे, "कृष्ण, पैह्ले कादसी दा म्हात्म सनाओ, कादसी कुसी आखदे ते कादसी दा व्रत कु'न रखेआ? कोई सुखी होया होवे और कादसी दा व्रत कि'यां कीता जंदा ऐ, सारी कथा सनाओ।" उसलै जंगलें दे विच सत्संग शुरू होई। पंज पांडव ते द्रौपदी बने च सत्संग सुनन लगी पे, भगवान कृष्ण सत्संग सनान लगे। किन्ना सोहना जेहा मौका हो, जिनेंगी कृष्ण कोलों सत्संग सुनने गी मिला। निरंतर सत्संग सुनने आह्ले गी भगवान दी प्राप्ति होंदी। सत्संग सुनो, सत्संग कोलों कोई बड्डी चीज है नहीं। आखे दा, शिव जी ने भी आखे दा पार्वती, संत समागम हरि कथा, तुलसी दुर्लभ दो। सुत दारा और लक्ष्मी, पापी के घर हो। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीताराम। सीताराम सीताराम। राधे श्याम राधे श्याम। सीताराम सीताराम। आखदे उस समें अज भगवान कृष्ण पंज पांडवें गी कादसी दा महात्म सनान लगे। श्रोता बनी गे पंज पांडव ते इक द्रौपदी, वक्ता बनी गे कृष्ण भगवान। कृष्ण भगवान आखा दे, धर्मराज सुन, कादसी मिगी इन्नी प्यारी की ऐ और कादसी दा जन्म कि'यां होया? राजे अम्बरीश ने कादसी दा व्रत रखियै भगवान पाई लिया। ते पंजें पांडवें कादशी दा व्रत करियै इंद्रप्रस्थ दा राजपाट पाई लेआ। इक व्रत कन्नै राजा बनी। कादशी लोक दे सुख ते दिंदी ऐ, पर परलोक च भगवान कन्नै मलांदी ऐ। इस दुनिया दे सुख ते सारे दिंदी ऐ, पर अग्गें जाइयै रब्ब कन्नै मलाई। कादशी कोई मामूली चीज नहीं। कृष्ण भगवान आखा दे, इक समें इक मुर नां दा राक्षस होया। उस राक्षस कन्नै भगवान नारायण दा युद्ध शुरू होई। उस मुर नां दे राक्षस ने सारे तिन्ने लोकें उप्पर अपना राज जमाई लिया। देवतें कोलों स्वर्ग खोई लिया, हाहाकार मची। ब्रह्मा आदि सब देवता कट्ठे होइयै भगवान दी शरण च गे। हे गोविंद, हे केशव, हे नारायण, हे हरि, हमारी रक्षा करो भगवान। जब जब धर्म की हानि होती है, आप ही इस धर्म की रक्षा करते हैं भगवान। जिसले भी इस धरती पर त्राहिमाम, त्राहिमाम मचदा ऐ, उसले कृष्ण तुम्हें इस दुनिया दा सहारा बना। सारे देवता भगवान कोल गे, भगवान अग्गें प्रार्थना कीती। भगवान दा ते उस मुर नां दे राक्षस दा 5000 साल युद्ध चलदा ऐ। 5000 साल युद्ध चलदा रेहा। ना ओह्दे बिच ओह् राक्षस हारा दा ते ना भगवान हारा दा। किन्ना बलवान राक्षस, जिसी मारने कन्नै कृष्ण दा नां पेई गेआ मुरारी, कृष्ण मुरारी। मुर दैत्य गी मारने कन्नै कृष्ण दा नाम मुरारी। 5000 साल युद्ध चलदा रेहा, कुसा दी हार जित्तने दा कोई फैसला नहीं। फिर भगवान उस राक्षस गी आखन लगे, यार, लड़दे लड़दे 5000 साल बीती गे ने, थक्की गेआ मैं। चल, हून थोड़ा जेहा बसोई लैने आं, फिर कल लड़ना। पैह्ले जेह्ड़ियां लड़ाइयां होंदियां हन ना, ओह् इक दूए गी सनाई होंदियां। चोरी कोई कुसा पर वार नहीं करदा। इसी धर्म युद्ध आखदे। भगवान गी नींदर आई। जिसलै नींदर आई ते भगवान रैस्ट करने लेई, सौने लेई बद्रीनाथ उठी। जेह्ड़ा बद्रीनाथ भगवान दा मंदर ऐ, ओह् मूर्ति कुसै ने बनाई नहीं। बद्रीनाथ भगवान प्रकट होए। ओह् कुसै ने नहीं बनाया। तो बद्रीनाथ कोलों कोई 1.5 किलोमीटर जिसलै थल्ला गेआ ओह्, ते एह् उत्थै गुफा ऐ। मैं उस गुफा चों होई आया, जित्थे भगवान सुत्ते ते कादसी दा जन्म होया, उस गुफा चों मैं होई आया। मैं जिन्नियां कथां सनाना, जित्थू जित्थू दी कथा सनाना, उत्थे भी चक्कर लाई आया, तां मिगी कथा दा बड़ा स्वाद आंदा, मजा आंदा। कथा दा स्वाद ते मजा आंदा कि उसलै जिसलै बंदा जो सना दा होवे, ओह् बंदे ने दिक्खे दा होवे। ते जो अस सना दे आं, अगर ओह् दिक्खे दा नेईं, ते फिर मजा अपने आप गी निं आंदा, ते दूए गी कुत्थुआं आना? ओह् फिर अक्खें कन्नै सब कुछ अग्गें लब्भा दा होंदा। अक्खें कन्नै बंदा उसी दिक्खा दा होंदा ते मूंहा कन्नै उसी सना दा होंदा। भगवान उस गुफा दे विच सेई लेटी। उस मुर नां दे राक्षस ने सोचेआ कि 5000 साल होई गेआ भगवान कन्नै मिगी लड़दे, मैं इसी जित्ती नहीं सकेआ। बाकी देवता ते अग्गें गै मेरे कोल नट्ठी गे न स्वर्ग छोड़ियै। इ'यै इक विष्णु ऐ, जे मी इसी जित्ती लेआ ते फिर त्रिलोकी दा भगवान मी बनी। ते धर्म युद्ध कन्नै मी विष्णु गी मारी नहीं सकदा, की जे सवे ते मी इसी सुत्ते दे मारी ओड़ना, फिर भी भगवान बनी जाना। उस राक्षस दे मना च बेईमानी आई। भगवान उस गुफा च सुत्ती गे हे, पितंबर लेआ ते सेई गे। मुर नां दा राक्षस तलवार लेइयै ते भगवान दे पिच्छे पिच्छे उठी गेआ। ते जिसलै सौग ते भी भगवान गी मारी ओड़ी। जिसलै उस गुफा च भगवान सुत्ते दे हे, ओह् राक्षस भी पिच्छे पिच्छे गेआ तलवारी कन्नै भगवान गी मारन। जिसलै भैड़ी बलीत होई, निज्जत खोटी होई ओह्दी, मारने दी लेई गेआ, उस मौके भगवान दे विचों इक अष्टभुजा देवी प्रकट होई गेई। जयकारा कादसी मैया। बोल सांचे दरबार की जय। एकादशी गी सुत्ते दे भगवान विचों इक कन्या प्रकट होई, बड़ी सुंदर कन्या। ओह्दियां अट्ठ बाह्मां, अट्ठें बाह्में च अस्त्र शस्त्र फड़े दे। कुसै त्रिशूल फड़ी दी, कुसै च तलवार फड़ी दी, कुसै च कोई शस्त्र सुदर्शन चक्र फड़े दा। इ'यां सूरज आंगर लेखा देवी प्रगट होई। आखन लगी, "ओ मूर्खा, सुत्ते दे उप्पर वार करा, पापिया, मेरे कन्नै लड़, मेरे कन्नै युद्ध कर।" ओह् राक्षस आखा दा, "तेरे कन्नै केह् लड़ां, तूं ते स्त्री ऐ।" उन्नै आखेआ, "ओ पापिया, मेरे कन्नै युद्ध कर।" कादसी ने इक सकैंड च ओह् राक्षस मारी ओड़ेआ। ओह् जेह्ड़ी देवी प्रगट होई ना, जिसी कोई देवता नहीं जित्ती सकेआ, जिदे कन्नै भगवान विष्णु 5000 साल लड़दे रेह्, उसी उस कन्या ने मैंटे च मारी ओड़ी, मैंटे च मारियै परे मारे। जिसलै भगवान गी याद आई, भगवान उठे ते दिक्खेआ ते ओह् राक्षस मरे दा पेदा। भगवान ने आखेआ, "जिस राक्षस कन्नै लड़दे मिगी 5000 साल होई गेआ, मेरे कोल नहीं मरेआ, एह् कि'यां मरी गेआ? कु'न मारेआ?" जिसलै भगवान ने आखेआ, "कु'न मारेआ?" ते ओह् देवी सामने हत्थ जोड़ियै खड़ोई। हत्थ जोड़ियै भगवान नारायण अग्गें खड़ोई गेई। आखन लगी, "प्रभु, थुआड़ी कृपा कन्नै थुआड़ी आज्ञा कन्नै एह् राक्षस मेरा शिकार होया, मी खेलदे-खेलदे इसी मारी ओड़ेआ। कोई गलती होई गेई प्रभु?" भगवान आखा दे, "देवी, मैं बड़ा खुश हूं। इस राक्षसा ने इस दुनिया विच इन्ना आतंक मचाए दा हा, सारा संसार दुखी गेदे कोल। ना एह् कुतै लोकें गी जग करन दिंदा हा, ना एह् लोकें गी कोई सत्संग करन दिंदा हा, ना कुसै गी पूजा पाठ करन दिंदा हा। सारा संसार दुखी ही एह्दे कोल। मैं निं सुखी होया देवी, इसी मारियै तू पूरे संसार गी सुखी कीता। बड़ा बड्डा परोपकार कीता। देवी, मेरे कोल कोई वरदान मंग।" भगवान नारायण आखन, "कुछ मंग, तू बड़ा बड्डा कम्म कीता।" देवी आखा दी, "भगवान, मेरा जन्म थुआड़े बिच्चों होया। तुस सुत्ते दे हे ते थुआड़े बिच्चों मेरा जन्म होया। पैह्ले ते मेरा नाम पाओ कि मिगी किस नां कन्नै दुनिया पुकारे। क्योंकि जिसलै बच्चा पैदा होंदा ते नां मां प्यो गै पांदा होंदा। तुस मेरे माता पिता ओ।" त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव। त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव। त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारे वटुकेश हरे गोविन्द गोपाल माखन किशोरे। विद्यां देहि शरणं देहि ज्ञानं देहि। नारायण नमोऽस्तुते। नारायण नमोऽस्तुते। नारायण नमोऽस्तुते। नारायण नमोऽस्तुते। ओह् देवी आखा दी, "प्रभु, तुस गै मेरे माता ओ, तुस गै मेरे पिता ओ, तुस गै मेरे गुरु ओ, तुस गै मेरे रिश्तेदार, बंधु बांधव। भगवान, पैह्ले ते मेरा नाम पाओ।" भगवान ने आखेआ, "देवी, तेरा जन्म एकादशी आह्ले दिन होया, तेरा नाम एकादशी। तेरा जन्म 11 गी होया, इस करियै तुगी दुनिया एकादशी दे नां कन्नै पुकारे।" कादसी दा मतलब 10 इंद्रियां ते 11वां मन। पंज कर्म इंद्रियां, पंज ज्ञान इंद्रियां, 10 ते 11वां मन काबू च करना, इसी कादसी दा व्रत है। फिर देवी, होर कुछ मंग, तुगी कादसी दे नां कन्नै दुनिया पुकारे। भगवान आखा दे, "तेरा नां कादसी हो और तू मिगी अति प्यारी हो।" कादसी ने आखेआ, "प्रभु, फिर मिगी एह् वरदान देओ कि मेरा व्रत सारे व्रतें कोलू श्रेष्ठ हो।" भगवान ने आखेआ, "जा देवी, जेह्ड़े लोक एकादशी दा व्रत रखङन, उंदी लौकिक और परलौकिक मनोकामना पूरी मैं करां। लोक दी, इस लोक विच जो उ'नेंगी चाहिदा होग, ओह् भी देई देग।" ते जिसलै ओह् दुनिया बिच्चों जाङन, उं'दा परलोक बी मैं सुधारना। जेह्ड़े लोक 13 बरत करन, कादसी। कादसी मिगी अति प्यारी होग। और कादसी गी जेह्ड़े लोक कोई पुन्न करङन, कोई दान करङन, कोई अनुष्ठान करङन, जो बी करङन, देवी, बाकी दिनें कोलों ओह्दा फल 1000 गुणा ज्यादा होग। ते भगवान विष्णु ने आखेआ, बाकी जेह्ड़े दिन न, उं'दे दिनें कोलों कादसी आह्ले दिन जो कुछ करग कोई, ओह्दा 1000 गुणा फल ज्यादा होई जाना। चाहे कोई पाप करग ते ओह् बी 1000 गुणा बद्ध होइयै मिलग। ते पुन्न करग, दान करग, ओह्दा ते फल गै बड़ा ज्यादा होना। तां भगवान ने गीता च आखे दा, "सब व्रतों में कादसी का व्रत मैं हूं।" फिर कादसी भगवान गी अति प्यारी। और भगवान एह् बी गल्ल आखदे, अकादसी गी दान जरूर करना, जरूर करना, जरूर करना। इ'यां तुस बाकी दिनें च 1 रपेआ दान करगे ओ तो 1 रपेआ गै रौह्ना। जे कादसी गी तुस 1 रपेआ दान करगे तो 1000 रपेआ बनना। किन्ना फायदा? तां भगवान ने आखे दा, दान जरूर करना। जेह्ड़ा दान नहीं करदा, ओह् गरीब होई जंदा। गरीब होइयै ते पाप करदा, होर गरीब, फिर ओह् नरक आई जंदा। इक दान ते इक राम, एह् नहीं। भगवान ने आखे दा, देश, काल, पात्र दिक्खियै दान कर। एह् गीता दा उपदेश ऐ, कृष्ण दा उपदेश। देश, काल, पात्र। देश आई जगह, जगह दिक्खियै दान करना। एह् निं कुतै हग्गन बैठे दे दान करी ओड़ेआ, ओह्दा कोई फायदा नहीं। देश, तीर्थ उप्पर दान करना। देश, तीर्थ उप्पर दान करने दा फायदा मता होंदा। जेह्दे कन्नै फायदा होऐ, ओह्कड़े कर्म करने। तां भगवान ने आखेआ, शास्त्र गै गुरु ऐ, शास्त्र दी आज्ञा मन्नो। देश, देश, तीर्थ उप्पर दान, तीर्थ उप्पर जाओ ते उत्थै दान करना, तीर्थ उप्पर जरूर दान करना। एह् होई गेआ देश। गौशाला च दान करना, जित्थै मता पुन्न हो। देश, फिर आई गेआ काल। काल होई गेआ समां। काल आखदे समें गी। देश दी समझ आई गेई सारें गी? जगह, दान करने दी बी जगह दिक्खनी, अच्छी जगह दान करना। फिर काल, काल आई गेआ समां। कुस दिन दान करना, एह् बी बंदे दी अकल होनी चाहिदी, कृष्ण दी गल्ल मन्ननी। भगवान ने दान करने गी चार दिन रखे दे म्हीने च, अकादसी, द्वादसी, मस्सेआ, सरगांद, सूरज ग्रहण, चंद्र ग्रहण, ऐसे योगें च दान जरूर करो। चार जगह दान करने आह्लियां, कादसी आह्ले दिन दान करना, द्वादसी गी दान करना, मस्सेआ गी दान करना, सरगांदी गी दान करना। मस्सेआ गी कीते दा दान थुआड़े पितरें कोल पुज्जना। एकादशी गी कीते दा दान सिद्धा कृष्ण भगवान कोल पुज्जना। पुण्य गी कीते दा दान भगवान नारायण गी प्राप्त होना, सत्यनारायण भगवान गी। बोलो सत्यनारायण भगवान की जय। तीसरा आई गेआ पात्र। पात्र, देश भी होई गेआ, काल भी होई गेआ। तीसरा आई गेआ पात्र, जेह्ड़ा कृष्ण गीता च आखा दा अर्जुन गी, पात्र। दान करदे होई बुद्धि लानी कि मैं किस पात्र गी दान करा दा। क्या जिसी भी दान करा दे पात्र दान लैने दे काबल है कि नहीं है? मैं कुसै शराब पीने आह्ले गी दान ते नहीं करा दा। शराबी गी दान करने आह्ला नरका च जाग, लैने आह्ला भी नरक च ते देने आह्ला भी नरक च। तां भगवान ने सावधान करी ओड़ेआ, पात्र दिक्खियै दान करना। मैं दान उसी ते नहीं करा दा जेह्ड़ा जुआ खेलदा ऐ। देने आह्ला भी नरका च, लैने आह्ला भी नरका च। कन्नै दान करना, कन्नै नरक जाना। मैं दान उसी ते नहीं देआ दा जेह्ड़ा साढ़े दान कन्नै कोई गलत कम्म करा दा। साढ़ा दान कुतै गौ हत्या दे विच ते नहीं लग्गा दा। साढ़ा दान कुतै समाज दे भैड़े कम्मां च ते नहीं लग्गा दा। एह् पात्र दिक्खना, पात्र नहीं देगे ओ ते दान देने आह्ला भी नरका ही जंदा है। एह् चेता रक्खेओ। राजा नृग जिन्न ज्हारां गवां रोज दान करदा हा ते नरका ही गेआ, गिरगट बनी। ज्हारां गवां ते सुन्ना मनसियै दान करदा हा, नरक गेआ। राजा नहुंस जिन्न धरती कोई छोड़ी दी नहीं जग करने बगैरा, हर जगह जग कीते दे हे, नरका ही गेआ, सप्प बनेआ। भगवान ने आखेआ, दान सोचियै करना, विचारियै करना, अक्खां मीटे दे सुत्ते दे दान नहीं करना। मारे दान देओ ते कन्नै नरका ही जाओ। अन्न दे कारी गी दान नहीं देना, उसी दान नहीं देना जिसी दान देने कन्नै कोई शराब पी ओड़े थुआड़े दान। उसी दान नहीं देना जिसी दान देने कन्नै कोई जुआ खेली ओड़े। उसी दान नहीं देना थुआड़ा दान बीड़ी सिगरेट ते तमाकुएं पर लग्गे, नरका ही जाके। कोई भुक्खी गौ, ओह्दा बंडा पाओ उसी गौआ गी। दान अच्छी जगह। कोई ऐसा गरीब ब्राह्मण दा परिवार है जेह्दा परिवार नहीं पला दा, सुदामा दे लेखा, उत्थे दान देओ। सुदामा दी पत्नी गी जिनें जिनें लप आटा पाए दा है ना, कृष्ण भगवान ने उंदे चबारे बनाई ओड़े। सुदामापुरी बनाई ओड़ी जिनें जिनें लप आटा। दान पात्र दिक्खियै देना, ओह् पात्र गी दान नहीं करना। फिर दान त्रै प्रकार दा होंदा, गीता च दस्से दा, सात्विक दान, राजस दान, तामसिक दान। सुनो, एह् गल्लां सुनने आह्लियां न। सत्संग सुना करो, सत्संग तुसें इंसान बनाग। सत्संग थुआड़ा रस्ता साफ करग और सत्संग डिगदे बंदे गी ठुआलग। जिसलै डिग्गी जागे ओ, तुसें ठुआलग सत्संग। गिरे दे बंदे गी चुक्कने आह्ला सत्संग होंदा। कुरस्ते जाने आह्ले गी, गलत रस्ते उप्पर जाने आह्ले गी रस्ते सत्संग पांदा। सत्संग दा त्याग नहीं करेओ, इक दान देने दा त्याग नहीं करेओ, दो चीजां तुसें पार लाई ओड़े। बस मता कोई चक्करें च नहीं पौना। इक सत्संग नहीं छोड़ना, इक दान करना नहीं छोड़ना। दान देना सत्पात्र। घर विच दान करने दा फल 10 गुणा। घर विच तुसां कुसै जान 10 रपेऽ दित्ते ना, ते ओह् 10 गै लब्भने। उ'ऐ 10 रपेऽ तुसें गौशाला च दान कीते ना, ते ओह् 10 रपेऽ 100 रपेआ बनी जाना, 100 गुणा। उ'ऐ 10 रपेऽ तुसें गंगा दे किनारे दित्ते ना, ते ओह् 10 रपेऽ 1000 गुणा, 1000 रपेआ बनी जाना। और उ'ऐ 10 रपेऽ तुसें 12 ज्योतिर्लिंग, जित्थै शिवाले न, जित्थै शंकर बाबा प्रकट होए दे न, उत्थै दित्ते दे उ'ऐ 10 रपेऽ थुआढ़े करोड़ गुणा होई जाने। फिर उ'ऐ 10 रपेऽ तुसें कुसा सत्पात्र गी दित्ते, सुनियो, उ'ऐ 10 रपेऽ घर बिच दान करने दा 10 गुणा, गौशाला च दान करने दा 100 गुणा, शिवाले, शिवाले आखदे 12 ज्योतिर्लिंग, उत्थै दान करने दा फल करोड़ गुणा। ते सत्पात्र गी दान करने दा फल अनंत, जिदा कोई अंत नहीं। सत्पात्र कौन है? सत्पात्र कौन? जित्थे थुआड़ा दान भगवान दी पूजा च लग्गे, जित्थे दान थुआड़ा अच्छे साधु ब्राह्मण दी सेवा च लग्गे, क्या उसी नहीं पता कि अच्छा कौन है ते बुरा कौन है? कुपात्र गी दान नहीं। कुपात्र गी दान देने आह्ला नरका ही जा दा, लैने आह्ला भी नरका ही। कन्नै दान दियो ते कन्नै नरका ही जाओ। ओह्दे कोलू बेवकूफ बंदा केह्ड़ा होग? एह् शास्त्र साढ़ियां अक्खां न, शास्त्र इक चश्मा ऐ। शास्त्र दी आज्ञा कन्नै कम्म करना, पार होना ते अपनी मन मत कन्नै कोई नहीं करे। शास्त्र गै गुरु, शास्त्र गै वेद, और वेद भगवान दी वाणी। फिर दान, तिन्न प्रकार दे दान होंदे, सात्विक, राजस, तामस। सुनो, जेह्ड़ा सात्विक दान करदा बंदा, उसी भगवान दी प्राप्ति होंदी। ते अर्जुन ने पुच्छेआ, "प्रभु, सात्विक दान केह्ड़ा होंदा?" दान करना ते चौधर नहीं करनी। सुना दे? भंडारे च तोड़ा चौलें दा पाया, 5 किलो माहें दी दाल पाई ऐ, 5 किलो चने दी दाल पाई ऐ, ते फिर उत्थे चौधर नहीं करनी। इसी सात्विक दान। जे दान देइयै चौधरी बनना ऐ, ते ओह् दान बड़ा निष्फल। दान देइयै चौधर नहीं करनी। सुना दे ओ? ते दान देना भुल्ली जाना। दान देना भुल्ली जाना, इस दान कन्नै भगवान मिलदा बंदे गी। दान देइयै चौधर नहीं करनी। एह् दान श्रेष्ठ दान ऐ, एह् दान भगवान कन्नै मलांदा। भगवान आखदा, दान देना, अपने आप गी संभाली लैना, अपने आप गी खट्टी लैना। कबीर आंह्गर लेखा, जियां कबीर बड्डे बड्डे जग भंडारे कांशी च करा दा, पुच्छा दे कबीर कु'न कीता? ना कुछ किया ना कर सका, ना करने योग शरीर, जो किया सो राम किया, कहिए सियावर राम जय जय राम। मेरे प्रभु राम। सीताराम। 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 राधे श्याम। राधे श्याम। सीताराम। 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 राधे श्याम। सीताराम। राधे श्याम। राम राम। भगवान की जय। दूसरा आई गेआ राजस दान। राजस दान लोक विच रौंह्दा, ओह् कन्नै नहीं जंदा। सात्विक दान कन्नै जंदा बंदे दे, ओह् झाली च भी नहीं छड़दा, ओह् कन्नै चली जाना बंदे दे। ते दूए प्रकार दा दान है राजस दान। ओह् इस लोक बिच गै मिलदा, अग्गें नेईं। ओह् केह्ड़ा? राजस्थान केह्ड़ा ऐ? राजस्थान आई गेआ, 1100 रपेआ दित्ता इस कथा च, शास्त्री महाराज मेरा नाम बोली ओड़ो कि फलाने बंदे ने 1100 रपेआ दित्ता ऐ। बस, ओह् बोलने कन्नै 1100 खत्म, खत्म, अग्गें निं गेआ, इत्थै मुक्की गेआ। एह् दूए प्रकार दा दान। क्योंकि इत्थै तुसें वाह वाह लब्भी, इत्थै थुआड़ी प्रशंसा होई, एह् होई गेआ प्रशंसा दा दान, वाह वाह आह्ला दान। ओह्दे कन्नै भगवान दा कोई मतलब निं, ओह्दे कन्नै सिर्फ साढ़ी मशहूरी होनी चाहिदी कि होई गेई। ओह् इत्थै मुक्की गेआ, ओह् थुआड़े कन्नै निं ऐ। एह् होई गेआ दूए प्रकार दा दान। भगवान आखन, दाला दा तोड़ा दित्ता, शास्त्री जी बोली ओड़ो, मी दाला दा तोड़ा दित्ता। बस में बोली ओड़ेआ, मेरे बोलने कन्नै थुआड़ा दाला दा तोड़ा खत्म। तुसें वाह वाह लब्भी, दान खत्म हो। ते श्रेष्ठ दान, ना कुछ किया न कर सका, न करने योग शरीर। प्रभु, मैं कुछ नहीं कीता, मैं कुछ नहीं कीता मेरे दाता, मैं कुछ नहीं कीता। कोई दान थुआड़ी प्रशंसा करे ते थुआड़े अत्थरू बगन लगी पवो, तुस रोई पवो, ओ दाता, देने आह्ला तू, लोक मेरी प्रशंसा करा दे। एह् महान दान, एह् महान दान। रहीम भगत दान करदा हा ते मुंडी नींदी करी लैंदा। जिसी दान दिंदा हा ना, जिसी खंडा दा तोड़ा दिंदा हा, मुंडी नींदी करियै दिंदा हा, ओह्दे अल दिखदा निं हा जिसी देआ दा होंदा हा। जिसी दाला दा तोड़ा दिंदा हा, मुंडी नींदी करियै दिंदा हा। कुसै ने पुच्छेआ, "यार, तू इन्ना दान रोज करना, क्वांटलें दे स्हाबा तू रोज बंडी ओड़ना गरीबें गी, दुखियें गी, ते यार, ओह्दे अल दिखदा निं, तू जिसी दान दिन्ना, मुंडी नींदी होंदी ऐ।" उन्नै आखेआ, कुतै लोक एह् निं समझन कि में देआ दा आं। ओह्दा दित्ते दा में सिर्फ बंडा दा आं, देआ दा ओह्। कुतै लोक मेरी प्रशंसा निं करी। एह् दान, इसी, एह् दान कृष्ण कन्नै मलाई ओड़ो। एह् दान सिद्धा मुरली आह्ले कन्नै कंटैक्ट करांदा। ते जेह्ड़ा राजस दान ऐ, ओह्दी थुआड़ी मशहूरी होई जानी ऐ। ओह् थुआड़ी मशहूरी होई जानी। ते दर्शन साहब ने 2100 रपेआ दित्ता ऐ, बस दर्शन साहब दे नां दी ताड़ी बज्जी गेई, 2100 रपेआ खत्म। ओह् जेह्ड़ियां दो ताड़ियां बज्जियां, ओह्दे कन्नै 2100 रपेआ खत्म। भगवान आखा दे, "अर्जुन, इ'यै लेआ मता दान कलयुग दे विच होना।" बाकी युगें च नहीं होंदा। कलयुग च लोकें एकड़ा दान करना, ताड़ियां मरवाने आह्ला, अग्गें कक्ख नहीं लेइयै जाना लोकें, कन्नै कक्ख नहीं लेइयै जाना, इत्थूं दी चीज इत्थै छोड़ी जानी। ते भाई, गल्ल भी स्हेई ऐ। अजकल जे नां नहीं बोलो ते दूआ दिंदा भी कक्ख नहीं। इस करियै नां बधी चढ़ियै बोलने पौंदा। जे 1100 दित्ते दा होऐ ते ओह्दा 2100 बोलना, क्योंकि दूआ जेह्ड़ा ओह् 2200 रपेआ देना। इ'यै लेई दुनिया, इ'यै लेई फिर अग्गें दुनिया कन्नै चलने पौंदे। पर नेईं, जो भगवान ने आखे दा, मैं ओह् सना दा तुसें। जो भगवान आखा दा ऐ, मैं ते तुसें ओह् सनाना। ओह् आई गेआ राजस दान। वाह वाह होई गेई, ताड़ियां बज्जी गेइयां, मशहूरी होई गेई, जय जयकार होई गेई, बस खत्म। अग्गें नहीं गेआ कक्ख। इत्थूं दा इत्थै खत्म। कलयुगी लोकें मता दान एकड़ा करना। तीसरा आई गेआ तामसिक दान। तामसिक दान ओह् होंदा, भगवान आखा दे, दान करना कुसै गी ख'ल्ल लाने लेई, एह् नीच दान। भगवान आखा दे, एह् दान करने ते कक्ख बी नहीं लभदा। एह् दान उल्टा बंदे दा अंदर मैला करदा ऐ, उल्टा बंदे दे अंदर अहंकार गी जन्म दिंदा ऐ, उल्टा बंदे दा बेड़ा गर्क करदा ऐ। ऐसा दान, कुसै गी ख'ल्ल लाने लेई दान करना, कुसै गी नीचा दिखाने लेई कोई कर्म करना। भगवान आखन, एह्कड़ा दान नीच दान होंदा, नीच दान, एह्दी कोई लाभ नहीं इस दान दा। कि मैं फलाने बंदे गी ख'ल्ल लाना, ओह्दी मैं बेइज्जती करनी ऐ। कलयुग च इ'यै ले दानी बड़े, बेइज्जतियां करने आह्ले दूए। नेईं भाई, मेरे सज्जनो, तुस कक्ख नहीं करने जोड़े, ते ना थुआड़े कोल कुछ होना। थुआड़े सास दी डोरी भगवान कोल ऐ, इ'यां खिच्ची ते तुस बेकार। एह् हत्थ तुसेंगी भगवान ने दित्ते दे, मुरली आह्ले ने। इ'नें हत्थें कन्नै तुसें कमाया, ते फिर तुसें कोलू केह् कीता? ओह्दी दित्ती दी चीज कन्नै चीज बरता दे ओ, थुआड़ा केह् उत्थै नांऽ? उत्थै नांऽ कोह्दा? मुरली आह्ले दा। किन्ना कुछ उन्न दित्ता तुसेंगी। इक दिन इक बंदा आखा दा, "11000 दा में इक दंद लुआया।" इक दंद 11000 दा, ते किन्ने दंद देई ओड़े दे मुफ्त? करो इस शरीर कन्नै हून गिनती, किन्ने करोड़ें रपें दा शरीर ऐ थुआड़ा। इक किडनी 25-25 लक्ख दी। ओह् शरीर दिक्खो, भगवान ने कक्ख नहीं दित्ता तुसेंगी। कुतै टोटल मारेओ हां अज्ज रातीं सेइयै कि भगवान ने करोड़ें दी चीज नहीं दित्ती दी, अरबें दी चीज तुसेंगी दित्ती दी ऐ, अरबें दी। फिर आखदे ओ कक्ख नहीं दित्ता। कबीर आखदा, "नहीं भगवान, तेरा दित्ते दा सब कुछ बरता दा, मेरा कक्ख नहीं। एह् शरीर तू दित्ते दा, तेरे शरीर दित्ते दे कन्नै सब कुछ करा दा, मेरा ते नांऽ गै नहीं ऐ, नांऽ तेरा, मेरा कक्ख।" एह् बंदा जेह्ड़ा ना, ऐसा बंदा दुनिया दा कल्याण करदा ई, ते ऐसा गै बंदा दुनिया गी शिक्षा देन संसार च आए दा। तुस संतें दे मूंहां च दिक्खेओ, कदें अहंकार दी गल्ल नहीं निकलदी, कदें नहीं निकलदी, क्योंकि संत मिंट मिंट च ओह्दा धन्यवाद करदे न। उ'नेंगी पता कि में बोला दा ना, ते बोला दा बी ओह्दी शक्ति कन्नै आ। हून गै ओह् शक्ति अपनी खिच्ची लै ते में बोली बी नहीं सकदी। मेरा ते कक्ख नहीं। मेरा मुझ में कुछ नहीं, है कुछ? कबीर आखा, जो कुछ है सो तेरा, तेरा तुझको सौंप दूं, क्या लागेगा मेरा? भगवान, मेरा है कक्ख नहीं, सब कुछ तेरा। जिसलै अस आखगे सब कुछ तेरा, ते इन्ने हल्के होई जागे, इन्ने हौले होई जागे, दुनिया च हसदे हसदे जागे। ते जे मेरा मेरा करगे, ते मिटी जागे इत्थै गै। फिर नहीं तरी सकदे। तरदा ओह् जेह्ड़ा तेरा तेरा। तां मैं आखा दा हा, श्री राम जय राम जय जय राम। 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 जय राम जय जय। जय राम, जय जय राम। जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। जोर बड़ा लग्गा दा, बड़ा जोर लग्गा दा, पता नहीं कैल्लू। जित्थै पैह्लें करदा रेहा, उत्थै कर, इ'यां बधाने दियां लोड़ां थोड़ी, फिर सैटिंगां नहीं है, सैटिंग ते इक होनी। नारायण हरि, नारायण। तो मैं सना दा हा, भगवान ने आख्या कि हे कादसी, अज्ज दे बाद एकादशी दा व्रत मिगी सब व्रतें च प्यारा होग। जेह्ड़े लोक एकादशी दा व्रत करङन, भगवान आखा दे, लोक दे सुख ते मिलङन, लास्ट च उसी कृष्ण दी प्राप्ति होग। एकादशी भगवान गी इन्नी प्यारी। बड़े वरदान दित्ते भगवान ने एकादशी गी। फिर भगवान ने आख्या, जाओ, एकादशी गी जिन्ने दाने बंदा अन्न दे खाग, इन्ने ओह् पाप खाग। और पाप कि'यां पता लगदा ऐ कि पाप खा दे आं अस? जिल्ले साढ़ा मन कथा च नेईं लग्गे, जिल्ले साढ़ा मन पूजा पाठ च नेईं लग्गे, जिसले साढ़े मन च गंदे विचार औन, समझ लैना अस पाप गी खा दे। जिसले साढ़ा मन शुद्ध होग, पवित्र होग, शांति मिलग, समझ लैओ कि पाप मुक्का दे न साढ़े। इन्ने वरदान जिसले भगवान विष्णु ने एकादशी गी दित्ते, एह् कथा कृष्ण भगवान पंजें पांडवें गी सना दे। फिर युधिष्ठिर आखा दे, कृष्ण, एकादशी दे जन्म दी कथा ते तू सनाई ओड़ी कि विष्णु दे विचों एकादशी प्रकट होई, उन मुर दैत्य गी मारेआ। हुन भगवान एह् सनाओ कि एकादशी दा व्रत करदे कि'यां ते इसी पुआरना कि'यां, जेह्दे कन्नै बंदे गी पूरा पूरा फल मिले, महत्व मिले। ते कुसा ने कीता होवे, जिसी भगवान मिलेआ होवे, ते ओह् बी सनाओ। कृष्ण भगवान पंजें पांडवें गी कथा सनान लगे कि हे युधिष्ठिर, इक राजा अम्बरीश होए, चक्रवर्ती सम्राट राजा। चक्रवर्ती सम्राट राजा उसी आखदे जेह्दे अंडर विच हजारां राजे कम्म करदे होन, ज्हारां राजे जिसी टैक्स दिंदे होन, उसी चक्रवर्ती राजा। राजा अम्बरीश चक्रवर्ती राजा, लेकिन इन्ना भगवान दा भगत हा, इन्ना भगत हा कि राजा होइयै बी ओह्दे च कोई अभिमान नहीं, कोई अभिमान। भगवान आखदे, पापी बंदे गी भी बख्शी ओड़ना, पर घमंडी बंदे गी भी कदें नहीं बख्शना। अजामल पापी ही, भी बख्शी ओड़ेआ, तारी ओड़ेआ, पर रावण घमंडी ही, भी उसी नहीं छोड़ेआ। पाप जिन्ने मर्जी होङन, मी बख्शी ओड़ङ, लेकिन घमंड कुसा च होग ते मी उसी छोड़दा नहीं। भगवान आखा दे कि राजा अम्बरीश होए। इक दिन राजा ते रानी अपने गुरु महाराज कोल गे, आखन लगे, गुरुदेव, सारी उम्र व्यर्थ लंघी, हुन बच्चे जवान होई गे, बच्चें कारोबार सांभी लेदा। हून ओह् रस्ता दस्सो जेह्दे कन्नै सानू भगवान दी प्राप्ति होऐ, भगवान मिले। भगवान आखदे, 60 साल लेई खूब दौड़ो, 60 साल लेई खु'ल्ला पैसा कमाओ, क्योंकि थुआड़े कोल पैसा होग ते तुस इ'यै ले समागम करोआगे ओ। थुआड़े कोल पैसा होग ते तुस तीर्थें पर न्हौगे ओ। थुआड़े कोल पैसा होग ते तुस कादसियां मोकगे ओ। थुआड़े कोल पैसा होग ते तुस कथा करोआगे ओ। थुआड़े कोल पैसा होग ते तुस मंदर बनागे ओ। ते जे पैसा गै नहीं होया ते धर्म कि'यां होग? धर्म, अर्थ, काम, मोक्ष, चार। अर्थ होई गेआ पैसा, पैसा कमाओ, उस कन्नै धर्म करो, पुन्न करो। धर्म भी होई गेआ, प्रशंसा करे, दुनिया थुआड़ी जय जयकार करे। ओह् कम्म करो जेह्दे कन्नै तुसें मोक्ष मिले, भगवान दी प्राप्ति हो। बार बार नहीं दुनिया जाना और इस जन्म गी व्यर्थ गुआना भी है। राजा अम्बरीश अपने गुरु ऋषियें संतें कोल गे, आखन लगे, "गुरुदेव, 60 साल उम्र होई गेई, बड़ा दौड़ेआ, बड़ा पैसा कमाया, पर हून रज्ज होई। हून चाहना कि पैसा कोई खरी जगह लग्गे जेह्ड़ा में कमाए दा।" देखो किन्नी सोच अच्छी ऐ राजे दी। जेह्ड़ा में 60 साल पैसा कमाया ऐ, इस पैसे कन्नै में धर्म कट्ठा करां, कोई पुन्न करां, अच्छी जगह पैसा लग्गे, ओह् दस्सो ते मेरा कल्याण होए। गुरु खुश होए, संत खुश होए, आखन लगे, "राजन, तू इ'यां कर, उस पैसे कन्नै इक भगवान विष्णु दा मंदर बना, इक भगवान दा मंदर बना, उस मंदर विच 15-15 दिनें कादसी औंदी ऐ। कन्नै राजा, तू कादसी दा व्रत रक्खा कर, ते कन्नै 15-15 दिनें उस मंदर विच ब्राह्मण बुलाइयै ते उं'दे कोलों कथा सुना कर, उं'दे कोलों कीर्तन सुना कर। बस, बड़ी जल्दी तुगी भगवान मिली जाना।" राजे ने गुरु दी गल्ल मन्नी लेई। मन दियां गल्लां मन्नी मन्नियै ते अस किन्ने जन्म बर्बाद कीते न। इस बारी असें गुरु दी गल्ल मन्नी, गुरमुख बनना, मनमुख नहीं बनना। मन ते बंदे गी खड्डे च सुट्टदा, गुरु बंदे गी तारदा। कोई भी गुरु होग, तुसें कोई गलत शिक्षा थोड़े देन लगा। कोई भी गुरु होग, तुसें शैल गल्ल सना। कोई भी गुरु होग, तुसें सत्संग दी गल्ल सना। कदे कोई गुरु ने कुसै गी माड़ी शिक्षा दित्ती अज्ज तक? दस्सो, जे कुसै गुरु ने कुसै गी एह् गल्ल आखी ऐ भी तू गलत कम्म कर, जेह्ड़ा भी गुरु संत आओग, ओह् तुसें भगवान दी गै शैल गल्ल सनानी। कोई गुरु नहीं माड़ी गल्ल सनानी। कोई गुरु आग, तुसें तरने आह्ला गै साधन दस्सना उ'नें। थुआड़े कल्याण लेई गै उ'नें गल्लां सनानियां। राजे ने अपने गुरु दी गल्ल मन्नी ते गुरु दे आखने पर भगवान विष्णु दा इक विशाल मंदर बनाया। महाराज जी, जिस बंदे दा बनाए दा मंदर जिन्ना चिर इस धरती पर रौंह्दा, इन्ना चिर ओह् भगवान दे घर वास करदा, जेह्ड़ा मंदर बनाइयै गेदा। एह् चेता रक्खना, जेह्ड़ा मंदर बनाइयै गेदा होऐ, जिन्ना चिर उसदे बनाए दे मंदर च घैंटियां बजदियां रौह्न, आरतियां होंदियां रौह्न, समझ लै इन्ना चिर ओह् भगवान दे घरा निं निकलदा। राजा बलि जी, जिदा 1 रपेआ शिव जी दे मंदर च पेआ हा, त्रै लोक दा राजा बनेआ। राजे अम्बरीश ने, भगवान कृष्ण आखा दे युधिष्ठिर, राजे अम्बरीश ने इक विष्णु भगवान दा बड़ा सोह्ना मंदर बनाया, बड़े चाऽ कन्नै। ते जेह्ड़े मंदर होंदे ना, मां प्यो कोलू ज्यादा सेवा इंदी करनी पौंदी। मंदर बनाना सौखा, लेकिन मंदर गी चलाना बड़ा औखा, बड़ा औखा। मां प्यो दी सेवा कोलू भी ज्यादा सेवा मंदर मंगदा ऐ। सच में तुसें आखा ना, मंदर गी चलाना बड़ा औखा। अस ऐवें कुसा दी निंदेआ करी ओड़ने आं, लेकिन उसी पुच्छो जेह्ड़ा मंदर चला दा, ओह् कि'यां चला दा? मंदर तुस सांभो, मंदर तुसें सांभदा, पक्की गल्ल ऐ। तुस मंदर सांभो, मंदर तुसें सांभदा। जे तुस मंदर गी नहीं सांभगे ओ, तो मंदर भी भगवान दा तुसें नहीं सांभदा। राजे ने मंदर बनाया और दिक्खो, राजा चक्रवर्ती राजा, सम्राट राजा, चांह्दा ते मंदर च ज्हारां पुजारी रक्खी सकदा, कोई कमी थोड़े है। राजा चांह्दा ते मंदर विच हजारां नौकर रक्खी सकदा हा। राजा ते रानी मंदर च आपूं झाड़ू मारदे, राजा ते रानी मंदर च आपूं पोचा मारदे न, राजा ते रानी मंदर च आपूं पुजारी दा कम्म करदे न। महाराज जी, जिस दिन कादसी होनी, उस दिन राजे ने ते रानी ने निराहार मंदर च गै रौह्ना, घर नहीं जाना। ब्राह्मण अच्छे अच्छे बुलाइयै उं'दे कोलों कथा सुननी, अच्छे अच्छे ब्राह्मण बुलाइयै उं'दे कोलों भगवान दी कथा सुननी। मंदर च गै भगवान दा कीर्तन करना, मंदर च गै भगवान दा जप करना। सारी कादसी दिन रात मंदर दे विच गुजारनी राजा। कोई अभिमान नहीं कि मैं एड्डा बड्डा राजा। अड़ेआ, भगवान अग्गे कैह्दा अभिमान? भगवान लेई ते अस कीड़ियां मकोड़े भी हैन। भगवान दे दरबार विच ते अस बिल्कुल जीरो आं। साढ़ा केह् मुल्ल ऐ उत्थे? जेह्दे दरबार च रावण जैसे नहीं ठैहरी सकदे, अस की आं कलयुगी लोक? अस शुक्र करचै, धन्यवाद करचै भगवान दा कि शुक्र ऐ भगवान, कोई दो घड़ियां तू मेरे कोलों सेवा लै दा, परमात्मा लैंदा रौह्या, बस इन्नी गै किरपा मेरे उप्पर ऐ कि मैं तेरी सेवा करदा। राजा इक सेवादार बनी, 15-15 दिन एकादशी आह्ले दिन राजे ने निराहार व्रत रखना ते ब्राह्मणें कोलों कथा सुननी। दिन रात भगवान दे मंदर च गै रौह्ना। ते निजम भी दस्से दा, बर्त रखे दे बंदे ने मता चिर नहीं, ते राती 12 बजे सिद्धा कीर्तन करना चाहिदा। जप करना चाहिदा। ओह्दे बाद जिस दिन द्वादशी लग्गनी, बर्त गी पारण करना, बर्त गी पुआरना, राजे ने हजारां ब्राह्मण बुलाने। पैह्ले उ'नें ब्राह्मणें गी शैल शैल भोजन करवाना। एह् निजम बनाई लेआ राजे ने ते रानी ने। इक निजम बनाओ अपना। निजम बंदे गी पाप कोलों बचांदा भाई। जिदा कोई नित निजम नहीं, ओह् पाप कोलू कि'यां बचग? इक अपना निजम रक्खो तुस। एह् जेह्ड़े नित निजम न, बंदे गी पाप कोलू बचांदे न। इक निजम बनाई लैओ कि सवेरे उट्ठियै बी मंदर जाना ऐ, सवेरे उट्ठियै बी मंदर च झाड़ू मारना ऐ, सवेरे उट्ठियै मंदर च में पोचा मारना ऐ। इक निजम बनाई लैओ अपना। मी जाइयै मंदर च सफाई करनी ऐ। निजम तुसेंगी पाप कोलू बचाग। ते जे थुआढ़ा निजम निं होया, तुस 11-11, 12-12 बजे सिद्धा सुत्ते दे रौह्गे ओ, लेकिन रोगी होई जागे, दुखी होई जागे। आलसी बंदे ने रोगी होना, होर केह् होना? अपना निजम बनाओ। निजम जेह्दा कोई निं, ओह् इंसान गै ऐ। इक निजम रक्खो अपना। निजम तुसेंगी बिल्कुल महान बनांदा जंदा ऐ। राजे ने इक निजम बनाई लेआ। राजे ने ते रानी ने मंदरा गी सामना, राजपाठ मंत्रियें गी सौंपी ओड़ेआ। राजपाठ मंत्री चला दे, आपूं राजा रानी मंदर च गै रौंह्दे न सारी दिन। मंदर च भगवान दी सेवा च रौंह्दे न। मड़ा केह् करना जे 60 साल दौड़ियै कक्ख निं लब्भा, ते जेह्ड़े 2-3 साल बचे न, ओह् कुछ अपने लेई करे, अपने लेई। अपने लेई अस कक्ख निं करा दे। जे अपने लेई निं करगे ते आत्महत्या, एह्दे कोला बड्डी आत्महत्या केह् ऐ? जेह्ड़ा बंदा अपने लेई कक्ख निं करदा, ओह् आत्महत्या करा दा। द्वादशी गी फिर राजे ने बर्त पुआरना, ब्राह्मणें गी भोजन करवाइयै, ब्राह्मणें कोलू आज्ञा लेइयै फिर बर्त पुआरना। एह् राजे ने निजम बनाई लेआ। इक साल लगातार चलदा रेहा सर्कल। इक दिन राजा कादसी दा व्रत रक्खे दा हा, दुआ थोड़ी सवेला लग्गनी ही, ते जे दुआई गी व्रत नेईं ना पुआरो टैम दा, ते फिर 15 दिन बंदे गी भुक्खे रौह्ने पौंदे। फिर दोबारा द्वादशी आवे ते फिर व्रत पुआरने पौंदे। कादसी दा व्रत नंद बाबा भी रखदे, कृष्ण दे पिता। नंद बाबा ने भी कादसी दा व्रत, एह् कादसी कोई अज्जा दी थोड़ी चला दी, एह् सनातन ऐ। कृष्ण दा पिता नंद बाबा भी कादसी दा व्रत रखदा हा, ते इक दिन बेचारा सोचा दा दुआ तौले लगी पौनी ऐ, जि'यां इस बारी दुआई बड़ी जल्दी आवा दी, सवेला व्रत पुआरना पौना, केईं बारी थोड़ी लेट औंदी, ते जे उसले व्रत नहीं पुआरो ते उसदे व्रत दा कोई फल नहीं होंदा। ते नंद बाबा भी ने सोचेआ सवेरे दुआ जल्दी लग्गनी ऐ, ओह् बेचारा 2 बजे गै उट्ठियै जमुना न्हान चली गेआ, क्योंकि न्हाइयै भी अपना नित निजम करी लैंग, फिर भी व्रत दा पारण भी करना। ते ओह् जि'यां न्हान लगा ना, ओह् वरुण देवता दे बंदे आए, ओह् बन्नियै ते उसी पताल च लेई गे। यशोदा माता तुप्पी तुप्पी रोई रोई हफी गेई। कृष्ण गी ठुआलेआ, "कन्हैया, तेरा पिता नहीं लब्भा दा, तेरा पिता नहीं लब्भा दा, ना गौशाला च, ना कुसै दे घर।" जिसलै कृष्ण गी ठुआलेआ ते कृष्ण भगवान ने समाधि लाइयै दिक्खेआ ते पिता वरुण लोक दे विच सुन्ने दे पलंगा पर बैठे दा, दुद्ध ते जलेबियें कन्नै बरत पुआरा। कृष्ण भगवान ने आखेआ, "मां, चिंता नहीं कर, पिता सुरक्षित है, बड़ी अच्छी जगह।" इ'यां गै कथा लंबी ऐ, में उद्धर नहीं सनानी, में कादसी दी कथा सना। उस्सा समें राजे ने व्रत रखे दा हा, रानी ने सारे दिना दा पानी नहीं पीते दा, पूरा दिन रात पानी भी नहीं पींदा राजा, चक्रवर्ती राजा, ते मंदरा दी पूरी सेवा करदा। मंदरा दी इ'यां सेवा करनी जि'यां इक नौकर करदे। भगवान दे घर सेवादार बनो, भगवान दे घर सेवादार बनो, भगवान दे घर कुछ भी नहीं बनना। जिसलै अस भगवान दे घर कुछ बनगे, लेकिन अस भगवान ते उल्टी दोसाधारी बनी। शुक्र करना कृष्ण, तेरे दरबार दी मिगी सेवा लब्भी। लैंदा र'वै, तेरे कोल दूर निं होई जा। ते राजे ने बरत रक्खे दा कादसी दा, सवेरे जल्दी पुआरना हा, जि'यां इस बारी दुआस मेला लग्गा दी ऐ, सवेला बरत पुआरने पौने। ते राजे ने बरत पुआरना हा, सारे ब्राह्मण सद्दे दे हे। अजें राजा बरत पारण करने दी त्यारी करा दा हा। पूरी राती दा नींदरा हा, मंदर च कीर्तन होया पूरी रात। दिन रात जल निं पीते दा राजे ने, ते रानी ने बरत पुआरने दी त्यारी होआ दी ही। ब्राह्मण सारे बेही गेदे हे रुट्टी खान। इन्ने धोड़ी दुर्वासा ऋषि आई गे, 10,000 साधु लेइयै। अजें राजा बरत पुआरने दी त्यारी करा दा। ब्राह्मण आई गे। राजे ने जिसलै दिक्खेआ कि साधु आया, ब्राह्मण आया, बगैर सद्दे, बगैर सद्दे ब्राह्मण, ओह् भगवान होंदा। बगैर सद्दे कोई विद्वान आवे ते ओह् भगवान दा रूप होंदा। राजा बड़ा खुश होया, बड़ा खुश होया। अज्ज मेरा बरत सफल होई, अज्ज मेरी कादसी सफल होई कि 10,000 ब्राह्मण मेरे घर बगैर सद्दे आई गे। अग्गें पता निं किन्ने ब्राह्मण जेह्ड़े अग्गें रुट्टी खा दे हे। ब्राह्मण रुट्टी खा दे हे ते राजे ने अजें पुआरना हा बरत, इन्ने धोड़ी 10,000 ब्राह्मण होर आई गे। राजा खुश होया। ते साढ़े घर रुट्टी खाने दे टैम कोई बंदा आई जाए ते नक्क टेढ़ा करी ओड़दा। जिस घर साधु ब्राह्मण दी जूठ नहीं खिल्लरी, ओह् घर थोड़े होंदा, ओह् घर ते सप्पें दियां लुट्टां। भगवान अग्गें प्रार्थना करनी, भगवान मेरे घर साधु ब्राह्मणें दी जूठ खिल्लरदी र'वै। ओह् घर होंदा, ओह् घर समझ लैओ कि ओह्दे लेई थुआड़े स्वर्ग दी पौड़ी बना दी ऐ। जिस घर साधु ब्राह्मण रुट्टियां खंदे रौह्न, ओह् पौड़ियां बना दियां न स्वर्ग जाने दियां पौड़ियां। ते जिस घर कोई साधु ब्राह्मण गै नहीं औंदा, ओह्दी पौड़ी कुत्थूं बननी, ओह्दी सीढ़ी कुत्थूं बननी? राजा अम्बरीश खुश होया, दुर्वासा ऋषि दे पैर धोते, आरती कीती, पूजा कीती, आखेआ, "हे ब्राह्मण देवता, तुस बगैर सद्दे, बगैर निमंत्रण दे आए ओ। ब्राह्मण भोजन करा दे न, मैं कादसी दा व्रत रक्खे दा, ब्राह्मण रुट्टी खा दे न, महाराज जी आओ, तुस भी मेरे घर प्रसाद खाओ कि मेरा व्रत सफल होई जाए।" ते दुर्वासा ऋषि ने भी आखी ओड़ेआ, "ठीक है राजा, तू व्रत नहीं पुआरेआ मेरे औने ताईं, मिगी स्नान करी औन दे, स्नान करियै मैं औना, फिर तेरे रुट्टी खन्ना ते फिर तू व्रत पुआरेआं।" ओह् दुर्वासा ऋषि स्नान करन चली गे। 10,000 कन्नै साधु। ओह् जि'यां स्नान कीता ना, स्नान करियै दुर्वासा ऋषि ने सोचेआ, नदी दा किनारा, गंगा दा किनारा, चलो न्हाइयै इक माला जप करी लैन्ने, क्योंकि गंगा दे किनारे स्नान करने दे बाद जप जरूर करना, एह् चेता रक्खना, न्हाने दे बाद जप करना, पूजा करना। न्हाया इस लेई गै जंदा पूजा करने वास्तै। जे तुसें पूजा गै नहीं करनी ते फिर न्हौने दा फायदा बी कोई नहीं। पर अग्गूं जेह्ड़ा जमाना आवा दा, न्हौने आह्ला नहीं आवा दा। मैं पठानकोट इक घर चरण पाए ते माता बोली, आखन लगी, "महाराज जी, मेरा पोतरा 7 दिन होई गेआ न्हाते दे।" ते महां, करा दा केह्? डाक्टर बना दा, डाक्टरै दा कोर्स करा दा। ते में आखेआ, न्हौंदा निं? आखन लगी, ना। सुत्ते दा उठदा, ओह् सैंट जेहा लांदा, इ'यां हूं, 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 इ'यां मारदा ते बस, त्यार। कि'यै लेहा जमाना आई गेआ, बच्चे न्हा दे गै निं। ओह् मारदे फुहारा जेहा, बस चिट पिट करियै त्यार। अड़ेआ, जेह्ड़ा न्हौगे गै नेईं, थुआड़े कोल देवता कि'यां थुआड़े लागै औगे? पितर कि'यां थुआड़े लागै औगे? फिर ते भूतें थुआड़े लागै औगे, फिर हत्यां थुआड़े घरें औनियां। न्हौना गै निं। पैंट कमीज कस्सनी, बैल्ट कस्सनी, बूट लाने, सैंट मारना ते चलो, चलो दफ्तर। एह् हाल होआ दा महाराज अजकल। न्हौना बंद करी गे ञ्याणे। ते जेह्ड़ा न्हौग नेईं, ओह्दे लागै भूत निं औने। फिर आखदे, साढ़े बच्चे गी पता निं केह् होई गेदा, सिर पीड़ गै निं जंदी, फलानी चीज निं जंदी, ओह्दे पर भूत बास करी गेदे। क्योंकि पवित्रता नहीं, ते जित्थै पवित्रता नहीं, उत्थै गंदियां चीजां होनियां। तां पवित्र रवै बंदा। एह् जमाना होआ निं ना दे, बाह्रले मुल्खें दी आदत, जाच सिक्खा दे लोक। ते बाह्र पता केह् हाल ऐ? बाह्र जिन्ने होमलैस लोक न, इन्ने इंडिया च न। पागल, पागल मते। उ'नें पागलें कोल गड्डियां बचाने पौंदियां, शीशे तोड़ी ओड़दे। ग्रुपें दी ग्रुप पागल फिरा दे न, नौजवान। वे पागल होना। इत्थै खरा ऐ, पूजा पाठ करो, मंदरें जाओ, कीर्तन करो, सत्संग करो, रब दा नाम लैओ, टाइम पास होई जंदा। तो मैं सना दा हा उस समय राजा अमरीश बलगा दा बरत पारण करना, द्वादशी लगी पेई ऐ। चिंता बनी गेई कि साधु ब्राह्मण आए गे, वापस नहीं आए, बरत पुआरना ऐ। ओह् दुर्वासा ऋषि जि'यां न्हाता, माला फड़ी, क्योंकि न्हाने दे बाद जप जरूर करना। जे न्हाइयै जप नहीं करना, ते फिर न्हौना कैह्दे च? साधु ने सोचेआ, गंगा दा किनारा, न्हाइयै राम राम आखी लैचे। इक माला जपी, सोचा दा, चलो इक होर माला जपी लैने आं। अज्ज द्वादशी ऐ। ओह् माला गी टिल्ल मारा दा, ओह् बेचारा बलगा दा भी मी रुट्टी ठंडी होआ दी। ओह् चेता भुल्ली गेआ बावे गी रुट्टी खाने दा। इन्ने धड़े अमरीश राजे ने सोचेआ, जे मी अज्ज बरत नहीं पुआरना ते मिगी 15 दिन इ'यां निराहार रहने पौना। फिर द्वादशी आग ते मिगी बरत पुआरने पौना 15 दिन। ते जेह्ड़े ब्राह्मण कथा सनान आए दे हे ना राजे गी, जि'नें ब्राह्मणें उसी कथा सनाई ही, कादसी आह्ले दिन इक नियम बनाई लैओ। अवल ते मंदर च कथा सुनो ब्राह्मण कोल, नेईं ते अपने घर ब्राह्मण गी सद्दो, कथा सुनो। कादसी गी कथा जरूर सुननी। कादसी गी कथा सुनने दा 1000 गुणा फल ज्यादा। तो उस समय राजे ने ब्राह्मणें गी पुच्छेआ, "हे ब्राह्मण देवता, मैं केह् करां, मेरे पर संकट बनी गेआ। जे मैं बरत पुआरी ओड़ना, ते मैं ब्राह्मणें गी रुट्टी आखी दी, ओह् वापस नहीं आए, मैं केह् करां, दस्सो।" ब्राह्मणें गी मैं पैह्ले खाई लैना, ते रसोई जूठी होई जानी। ते ब्राह्मण आवा दे नहीं, मुहूर्त जा दा, दुआई लगी पेई ऐ, मी दुआई गी बरत नहीं पुआरदा ते कम्म नहीं चलना। ओह् जेह्ड़े ब्राह्मण हे, उ'नें आखेआ, "राजा, तू चरणामत लेई ले, तू चरणामत लेई ले ठौकरें गी, ओह्दे कन्नै तेरा बरत बी पुआरेआ जाना ते रसोई बी नहीं जूठी होनी।" चरणामत ठौकरें दी से दो बूंदां, दो बूंदां सालीग्राम दी चरणामत चरणामत दा केह् भाव ऐ? आखदे, अगर तुसें चरणामत पीती दी ऐ, 24 घैंटे दे अंदर अगर कुसै दी मृत्यु होई जंदी ऐ, उसी जमदूत लैन नहीं औंदे, उसी भगवान दे पार्षद लैन औंदे। चरणामत रोज पीनी, डेली पीनी। केह् पता कुसलै साह् रुकी जाने। ते चरणामत कुसी आखदे न? चरणामत ओह् होंदी जेह्दे बिच भगवान गी स्नान करवाए दा होऐ, जेह्दे बिच शालीग्राम गी स्नान करवाए दा होऐ, ओह् जेह्ड़ा जल होंदा, ओह् चरणामत होंदा। ते चरणामत दा इन्ना महात्मा, 24 घैंटे दे अंदर चरणामत बूंद पीते दे मृत्यु होई जाए ते भगवान दे पार्षद लैन औंदे, जमदूत लैन औंदे। चरणामत रोज पीनी, डेली पीनी, जेह्दे बारे च लिखे दा, "अकाल मृत्यु हरणम सर्व व्याधि विनाशनम, विष्णो चरणामत पीत्वा पूर्ण जन्म विदते।" जेह्ड़ा भगवान दी चरणामत रोज पींदा ऐ, ओह्दा दोबारा जन्म नहीं होंदा, ओह् भगवान गी प्राप्त होई जंदी। ते इ'यै गल्ल ब्राह्मणें आखी, "राजा, तू चरणामत पी लै यार।" चरणामत दियां दो बूंदां इ'यां कीता राजे ने, बरत पुआरना हा, इ'यां राजे ने तली कीती, ते तली पर किन्ना, दो बूंदां जल औंदा, इक तुलसी दा पत्ता ते दो बूंदां जल। राजे ने ओह् दो बूंदां जल पी लिया, बरत पुआरी लिया। रसोई आह्ले पासे ते राजा गेआ ही नहीं। महाराज जी, उद्धर आई गेआ दुर्वासा ऋषि। दुर्वासा ऋषि अग्गें शिव जी दा अवतार क्रोधी। वाह वाह। दुर्वासा ऋषि आया, पता लगा राजे ने बरत पुआरी ओड़ी। उन्नै आखेआ, "राजा, तू इन्ना अभिमानी, इन्ना घमंडी, कि ब्राह्मणें गी रुट्टी आखियै ते पैह्ले रसोई जूठी करी ओड़ी तू। जे तू इन्ना भखौड़ा हा ते तू सानू रुट्टी नहीं ही आखनी। इक पासे तू रुट्टी आखी ओड़ी, दूए पासे तू बरत पुआरी ओड़ेआ ब्राह्मणें दे पैह्ले पुच्छे बगैर।" हुन राजा भगत भगवान दा सेवादार, राजा नहीं बोले, राजा हत्थ जोड़ियै खड़ोई रेहा। राजा हत्थ जोड़ियै उत्थे खड़ोई रेहा। साधु लगा बोलन, लगा बोलन, राजा चुप, बोलिया ही नहीं राजा। समझी लैओ, जिसले कोई गुस्से विच तुसेंगी कोई गालियां कड्ढा, तुस चुप रहो। जिन्ना ओह् गुस्से विच बोला दा ना, इन्ने ओह्दे पुन्न खत्म होआ दे। और ओह्दे पुन्न थुआड़े आह्ले पासे आवा दे, जेह्ड़ा बोले नहीं। सपोज तुसेंगी कोई गालां कड्ढन लगी पेआ क्रोध दे विच, ओह्दे पुन्न ट्रांसफर थुआड़े आह्ले पासे होआ दे, ओह्दे पुन्न मुक्का दे न, थुआड़े बधा दे न। ते जे तुस भी बराबर कन्नै कन्नै जवाब दिंदे जागे ओ, फिर उत्थे कक्ख भी नहीं। ओह् ते फिर बराबरी होई गेई। उस्सा समें महाराज जी, उस्सा समें दुर्वासा ऋषि ने आखेआ, "राजा, तू पखंडी ऐ, इक रसोई जूठी करियै दूआ चुप, जवाब नहीं देआ दा, चुप करियै खड़ोते दा।" राजा इक पैरा पर खड़ोते दा, हत्थ जोड़ियै आखा दा, "गुरुदेव, मैं खेतरी आं, तुस ब्राह्मण ओ। खेतरी दा केह् मजाल ऐ ब्राह्मण अग्गें बोले? तुस गुरु ओ, तुस संत ओ, तुस ब्राह्मण ओ। महाराज जी, मैं ते थुआड़े चरणें दा दास आं, मैं ते थुआड़े चरणें दा सेवक आं। प्रभु, असें लोकें गलतियां करनियां, गुरुएं लोकें बख्शनियां।" बिल्कुल शांति कन्नै, कोई गुस्से च नहीं। राजा माफी मंगा। हालांकि राजा केह्ड़ा, चक्रवर्ती राजा, जेह्दे घर रोज हजारां ब्राह्मण रुट्टी खंदे न, कोई अभिमान नहीं है। ते इक ब्राह्मण रुस्सी जाग ते थोड़े न ते बाकी ना। इ'यै आखा दा, "महाराज जी, माफी देई ओड़ो, माफी देई ओड़ो।" दुर्वासा ऋषि ने उस्सा मौके इक जटा पुट्टी, धरती पर छंडियै मारी, ओह्दे च इक अग्नि दा पुतला त्यार होई, अग्गा दा पुतला त्यार होई। प्रभु, केह् आ गेआ? दुर्वासा ऋषि ने आखेआ, इस राजा गी ते रानी गी फूकी ओड़, जलाइयै खत्म करी ओड़, क्योंकि धाम आखियै ते पैह्ले रसोई जूठी कीती। उन्नै आखेआ, महाराज, में कोई रसोई नहीं जूठी कीती, में ते गुरुएं दे आखने उप्पर इक चरणामत लेई दी ऐ, इक बूंद, में नेईं रसोई जूठी कीती। कु'न सुने महाराज? ओह् जेह्ड़ी कृत्या हा, ओह् जलाने लेई दौड़ी राजे गी। राजा नत्था थोड़े, राजे ने बी नहीं आखेआ, "भगवान, मेरी रक्षा करो।" बिल्कुल नहीं बोलेआ राजा। उन्नै आखेआ, "गलती ऐ।" अपने पैरां पर खड़ा रेहा, अक्खां बंद, नारायण नारायण जप्पा दा। भगवान विष्णु कोलू रौह्न नहीं होया। उस मौके भगवान विष्णु दी उंगली चों सुदर्शन चक्र निकली। जि'यां ओह् पुतला राजे गी फूकन लगा ना, ओह् अग्ग राजे दे लाग्गे जान लगी, भगवान दा सुदर्शन चक्र सुटकी गेआ। उस सुदर्शन चक्र ने पुतला फूकेआ, फिर लगा बावे दे पिच्छे, बावे गी फूकन। अग्गे अग्गे बावा नट्ठा दा, पिच्छे पिच्छे भगवान दा सुदर्शन चक्र। दिक्खो कादसी दा महात्म। कादसी दा बरत रक्खे दा होऐ कुसै ने ते उसी सताना नहीं। जिन्न जेह्ड़ा बरत रक्खे दे बंदे गी सताए, ओह्दे पिच्छे भगवान दा सुदर्शन चक्र लगदा महाराज, जलाई ओड़दा बंदे गी। जिन्न बरत रक्खे दा, उसी नहीं सताना। राजे ने बरत रक्खे दा, दिन रात दा भुक्खा त्रेहाए दा हा। भगवान कोल रौह्न नहीं होया कि इन्न मेरा बरत रक्खे दा, एह् साधु इ'यां लताड़ी आ दा सी। उस समें पर उ'आं राजा थोड़ी बोलेआ, ओह् ते बोलेआ ही नहीं बेचारा, चुप चुप खंदा रेहा दाल। जेह्ड़े बड्डे लोक होंदे ना, बड्डा बंदे दी पहचान एह् होंदी। बड्डा बंदा पहचानना होवे ते कि'यां पहचानना? बड्डे बंदे दी पहचान ऐ, जिन्ना बड्डा इंसान होग, इन्ना ओह्दे च नीमांपन होग। ते पक्की गल्ल ऐ, एह् महान बंदे दी पहचान ऐ। एह् महान बंदा इत्थूं पहचानेआ जंदा ऐ, क्योंकि ओह्दे च ना ओह् सुकना होग, ना ओह्दे च कुसै किस्म दा कोई शांत होग। एह् महान लोकें दी पहचान। भगवान कृष्ण गी शिशुपाल ने 100 गाल कड्ढी, चुप चुप सुनदा रेहा। बड़ी होंदी 100 गाल। अड़ेआ, भगवान चांह्दा ते ओह्दी इक सकैंड च गर्दन कट्टी ओड़दी। 100 गाल, ओह् बी भरी सभा दे विच, जित्थै भीष्म पितामह जैसे राजे बादशाह बैठे दे, उस बादशाहें दे विच शिशुपाल कृष्ण गी गालां कड्ढा दा। कृष्ण चुप, हस्सिया। एह् महान बंदे दी पहचान। महान बंदे च सैह्न शक्ति होंदी ऐ, और जेह्दे च सैह्न शक्ति नहीं, ओह् इंसान थोड़े। जिन्ना बंदा महान होग, इन्ना ओह्दे च सैह्न शक्ति होग। और जेह्दे विच सैह्न शक्ति नहीं, समझ लैओ कि ओह् बिल्कुल अंदरा खाली बंदा, ओह्दे पल्ले कक्ख। अदुआं दा बने दा, 100 गुना रब बख्शदा, इक तू बख्शदा। कृष्ण ने उसने 100 गालां बख्शियां। तो मैं सना दा, उस्सै समें दुर्वासा ऋषि 14 लोकें च फिरेआ, कुसै ने रक्षा नहीं कीती। ब्रह्मा कोल गेआ, "बचाओ।" उन्नै आखेआ, "निकल इत्थूं, कुतै ब्रह्मपुरी नहीं फकोई जा, सुदर्शन चक्र तेरे मगर लग्गे दा।" शिव जी कोल गेआ, "पिता बख्श।" उन्नै आखेआ, "जल्दी निकल इत्थूं, कुतै मेरा घर नहीं फकोई जा।" हून थुआड़े पिच्छे त्रूड़ियां लग्गी दियां होन 150, ते तुस कुसै दे घर बड़गे ते कोई बड़न देग तुसें? जां भौर लग्गे दा होवे थुआड़े पिच्छे, कोई 150 मक्खी तुस लेइयै कुसै दे अंदर बड़ो ते बड़न देग कोई? उ'नें सारे टब्बरा ने मरोना गै। इ'यां दुर्वासा ऋषि दे पिच्छे सुदर्शन चक्र लग्गे दा, जिस लोक च जा दा उ'नें आखना, "निकल, निकल, निकल, साढ़े अंदर नहीं औनी, कुतै सानू बी नहीं लेई जाना।" 14 लोकें च कोई टकाना नहीं लब्भा। जेह्ड़ा भगवान दे भक्तें गी सतांदा, उसी कोई थाह्रा नहीं। राजा अम्बरीश भक्त निराहार व्रत करदा, पानी भी नहीं पींदा। राजा ते रानी मंदरें च झाड़ू मारदे हे, मंदरें च पोचे मारदे हे, कोई पुजारी नेईं रक्खे दा, आपूं सेवा करदे। सेवा आपूं करा करो। जेह्ड़ी आपूं सेवा करनी ना, ओह्दा फायदा बड़ा। सेवा तुसेंगी महान बना दी। अज्ज लोक आपूं सेवा करना छोड़दे जा दे, तां लोक बमार होंदे जा दे। आपूं सेवा करो। मन्नी लैना थुआड़े कोल पैसा बड़ा ऐ, लेकिन नेईं, भगवान दी सेवा आपूं करो। पैसा पैसे दी जगह, पैसे कन्नै खरे कम्म करो, भगवान दी सेवा आपूं करो। आपूं सेवा करो, ओह्दा नजारा बक्खरा, ओह्दा मजा बक्खरा, ओह्दा आनंद बक्खरा। हून तुस दिक्खो नी। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम। जिस लोक च जंदा उ'ऐ आखदा, "भ्रा नकली, सुदर्शन चक्र मगर आओ।" भगवान ने अपने भक्त दी महिमा बधाई। भगवान ने अपने भक्त दी महिमा बधाई। इक साल लग्गी गेआ दुर्वासा ऋषि गी, त्राही माम, त्राही माम। रस्ते च नारद मिले। दुर्वासा ऋषि ने आखेआ, "नारद, बचा, मेरी रक्षा कर।" नारद ने आखेआ, "जेह्दे अपमान कीते दे, ओह्दे कोल माफी मंग। राजे अम्बरीश कोल जा।" ते राजा अम्बरीश दिक्खो कि'यै लेआ भगत हा, इक साल उस जगह खड़ोते दा रेहा जित्थूं बाबा नट्ठे दा, हत्थ जोड़ियै ते रोंदा रेहा। इक साल राजे ने पानी नहीं पीता, रुट्टी छोड़ी ओड़ी कि मेरे घरा ब्राह्मण दुखी होइयै गेआ ऐ। लख लानत ऐ मेरा व्रत करने दा। मेरे घरा ब्राह्मण दुखी होइयै गेआ, लख लानत ऐ मेरा पूजा पाठ करने दा। राजा उत्थे खड़ोइयै ते रोई गेआ। राजे ने आखेआ, "मरी जांग, हून में अन्न जल छोड़ी ओड़ङ। धिक्कार ऐ उस बंदे दा जिस घरा साधु ब्राह्मण भुक्खा उठी गेआ। केह् फायदा मेरे व्रतें दा?" राजा प्रायश्चित करा दा। इन्ने चिर दुर्वासा ऋषि आई गे, "राजा बचा, राजा बचा, राजा बचा।" उस्सै मौके राजे ने फटोफट दुर्वासा ऋषि आखेआ, "गुरुदेव, माफी देओ, शांत होवो।" उन्नै आखेआ, "पैह्ले मिगी बचा, इस चक्र कोलू रक्षा कर, जेह्ड़ा विष्णु दा चक्र ऐ।" उस्सै मौके राजे अम्बरीश ने भगवान विष्णु गी आखेआ, "हे प्रभु, जे थुआड़े सुदर्शन चक्र कन्नै ब्राह्मण मरी गेआ, तो पाप मिगी लग्गना ऐ, क्योंकि मेरी खातर होना। मिगी ते ब्रह्म हत्या दा पाप लग्गी गेआ। प्रभु, शांत होई जाओ, गलती मेरी ऐ, गलती इस ब्राह्मण दी नहीं।" भगवान खुश होई गे, "वाह राजा वाह।" होर बंदा होंदा ते आखदा, "जलाई ओड़ो इस बावे गी।" पर अजें बी तू गलती अपनी मन्ना दा, अजें बी तू ब्राह्मण दा मान सम्मान करा दा। इन्ना ब्राह्मण ने तुगी कष्ट दित्ता, फिर तू ब्राह्मण गी सिरा पर रक्खे दा ऐ। जा राजा, तेरे जैसे लोक जित्थे होन, उत्थे मैं बड़ा खुश होना। उन्नै आखेआ, "प्रभु, फिर शांत होई जाओ, एह् सुदर्शन चक्र गी शांत करी लैओ।" दुर्वासा ऋषि गी राजे ने आखेआ, "महाराज जी, साल होई गेआ मैं अन्न जल नहीं पीता, ना पानी पीता ते ना रुट्टी खाद्धी। मैं व्रत लेदा ऐ कि मरी जांग, उसलै पानी पींग जिसलै दुर्वासा ऋषि पीग।" साला बाद दुर्वासा ऋषि ने राजे अम्बरीश दे घर रुट्टी खाद्धी। उ'ऐ रुट्टी जेह्ड़ी साल पैह्ले बनी दी ही, उ'ऐ लेई ताजी ते गर्म। भक्ति दे विच शक्ति ऐ महाराज, भक्ति च शक्ति। रुट्टी ठंडी बनी होई, उत्थे दी उत्थे पेई। भक्ति राजे दी दिक्खियै रुट्टी भी गर्म रेही। दुर्वासा ऋषि ने आखेआ, "वाह राजा, "मी तेरी परीक्षा लै दा हा कि तू सच्चे दा भगत ऐ जां नकली भगत ऐ। वाकया तू असली भगत ऐ, असली पुजारी ऐ। तेरे अंदर राजेपन दा कोई अभिमान नहीं ऐ, तेरे अंदर अमीरी दा कोई अभिमान नहीं ऐ। हालांकि दुनिया च सब तों बड्डा राजा तू ऐ, वाकया तू भगत ऐ। तेरी भक्ति दी प्रशंसा जब तक सूरज चन्न धरती रौह्ग, तेरा नां चलदा रौह्ग राजा, क्योंकि तेरी मैं परीक्षा लेई, तू परीक्षा च पास होई।" तो उसलै भगवान कृष्ण आखा दे, राजे अम्बरीश ने 1 साल कादसी रक्खियै भगवान पाई लेआ, क्योंकि ओह्दा लक्ष्य भगवान ऐ। जैसी जैसी कामना रक्खियै बंदा व्रत करदा ऐ, ऐसा ऐसा ओह्दी मनोकामना पूरी होंदी ऐ। तो युधिष्ठिर ने आखेआ, "प्रभु, एह् व्रत कि'यां करना चाहिदा?" उन्नै आखेआ, "दसमीं आह्ले दिन इक टैम रुट्टी खानी, कादसी दे पैह्ले सवेरे दसमीं आह्ले दिन रुट्टी खानी, शामियां नहीं खानी। फिर कादसी गी सवेरे ब्रह्म मुहूर्त च उट्ठियै न्हौना, तारें दी छावां, न्हाइयै अपना नित निजम करना, गुरु दा जप करना, मंत्र करना। होई सके शक्ति शरीर च होवे ते निराहार व्रत, नहीं शक्ति होवे ते कोई फल खाई लैना। पर छड़ा व्रत रक्खे दे कुसै दी निंदेआ नहीं करनी, व्रत रक्खे दे कुसै दी निंदेआ नहीं सुननी, व्रत रक्खे दे क्रोध नहीं करना। एह् चीजां करो ते व्रत टुट्टी जंदा। कुसै दी निंदेआ करने कन्नै व्रत टुट्टी जंदा, कुसै दी निंदेआ सुनने कन्नै व्रत टुट्टी जंदा, क्रोध करने कन्नै व्रत टुट्टी जंदा। इस करियै राजा व्रत रक्खे दे भगवान दा कथा सुननी, अच्छा ब्राह्मण घर बुलाना। अज्ज कादसी दा व्रत ऐ, ब्राह्मण कोलू कथा सुननी। समर्थ होवे ते दिन रात निराहार रहो, नहीं ते फल खाई लैओ। जे फल कन्नै भी नहीं गुजारा करदे ते कोई फलोहार खाई लैओ, कोई मना नहीं है, पर अन्न नहीं खाओ। जिन्ना मर्जी खाओ, पर व्रत जरूर करो। भगवान दी आज्ञा, भावें 10-10 मिनट बाद खाओ, लेकिन व्रत जरूर करो। जेह्ड़ा कादसी दा व्रत नहीं करदा, ओह्दा कोई फायदा नहीं। इत्थूं सिद्धा भगवान ने आखे दा, चाहे बकरी आंगर लेखा चरो, पर व्रत जरूर करो। कादसी, जि'यां शरीर तुसें इजाजत दिंदा, इ'यां करो, व्रत जरूर करो। एकादशी दा व्रत करने आह्ला वैष्णव होंदा और एकादशी दे व्रत करने आह्ले पर कृष्ण भगवान दी कृपा होंदी। तो एह् व्रत दूसरे दिन द्वादशी लग्गे, तुसीं पुआरना, अपनी शक्ति जिन्नी होवे, इक ब्राह्मण गी खलाने दी, इक ब्राह्मण गी खलाओ। व्रत पुआरदे होई थोड़ा जेहा दान जरूर करो। जिन्नी अपनी औकात है, जिन्नी अपनी समर्थी है, 100 ब्राह्मण गी खलाने दी शक्ति ते 100 ब्राह्मण बुलाओ, इक ब्राह्मण गी खलाने दी शक्ति इक ब्राह्मण बुलाओ, पर दान जरूर करो। जिन्ने धोड़ी दान नहीं करो, उन्ने धोड़ी व्रत दा फल नहीं मिलदा। इस तरीके कन्नै व्रत करने आह्ले गी भगवान दी प्राप्ति होंदी। बोलो कादसी महात्म की जय, कृष्ण भगवान की। अज्ज दी कथा गी इत्थै विराम। कल गंगा दशहरा हा, कल गंगा दी कथा होई, गंगा भी भगवान गी प्यारी। अज्ज कादसी दे ते कादसी दी कथा होई, कादसी भी भगवान गी प्यारी। बड़े शैल दिन चला दे, बड़ा सोह्ने दिन तुप्पी ले दे। कादसी, द्वादसी, त्रयोदसी, चौदया, पुन्नेआ, एह्दे कोलू शैल दिन केह्ड़े होंदे? इ'यै ते महान दिन होंदे। तो अज्ज कथा गी इत्थै विराम, कल फिर 2 बजे साढ़ी देवी होर शुरू करी ओड़नी, 3 तो 5 मैं करी, 2 दिन होई गे, 2 दिन होर रेही गे। तो तुसें 12 तो 2 सेई लैना, 1:45 बजे इत्थै आई जाना, क्योंकि जे तुस सुत्ते नेईं ते फिर तुसें इत्थै सेई जाना, ते ओह्दा फायदा कोई नहीं। तो 1:45 बजे इत्थै पुज्जी जाना। इस करियै टाइम बी अस बिल्कुल स्हाबा दा रक्खे दा। पता अज्जकल रोगी बमार लोक ना, मता चिर नहीं बेही सकदे, मता टाइम बी नहीं असें रक्खे दा। जिस दिन एह् बंदे टाइम लैन गे, मिगी आखेआ, "महाराज जी, एह् 3 बजे शुरू करा करेओ, 5 बजे आरती।" में आखेआ, "3 नहीं, चलो 2 बजे देवी होर कीर्तन कूर्तन करन, लोक आई जा करन, 3 तो 5 करी लैओ।" कैह्ली रक्खेआ टैम थोह्ड़ा? ते लोकें कोलू मता चिर बौह्न गै निं होंदा। पैह्ले आह्ला जमाना थोह्ड़ा, सारा सारा दिन लग्गी रौंह्दे। तो इस करियै बड़ा सोह्ना पक्खे लग्गे दे न, बड़ा सोह्ना बंदोबस्त ऐ, बड़ा सोह्ना भगवान दा दरबार सज्जे दा ऐ। भगवान दे चरणें च बेहियै अस सारे अपनी बाणी गी पवित्र करा दे आं, अपने कन्नें गी पवित्र करा दे आं। इ'यै भगवान दी कृपा समझे। शुक्र ऐ भगवान, इन्नी कड़ाके दी गर्मी बिच भी तू साढ़े कोल सेवा लै दा। धन्यवाद तेरा, धन्यवाद, धन्यवाद। भगवान दे मंदर च कथा होआ। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। आओ, हून इक लास्ट भजन, ओह्दे बाद फिर आरती। हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ਏ, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ਏ, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ਏ, जब हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ਏ, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ਏ, हाय, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ਏ। सज्जनो, अपने अपने स्थान पर खड़े हो जाओ। आज इतना बड़ा दिन है, महाराज जी के दरबार में सब लोग हाजिर हैं। जय हो, जय हो। श्री राधे। पैंदा नच्चना पैंदा, पैंदा नच्चना पैंदा, दिखा फिर नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, गोरां दे सामने नच्चना पैंदा, गोरां दे दुआरे नच्चना पैंदा, नच्चना पैंदा ਏ, हाय, सामने होए शाम नच्चना पैंदा ਏ। ताली बड़ी जोर से। एक मिनट। क्या भगवान से प्रेम नहीं है आपके? हैं? तो गोडे का चलाया है? शाम नाल यारी हो जाती। नाल यारी हो जाती। जब लोक लाज परवाह ना रहती। लोक लाज परवाह ना रहती। लाज परवाह ना रहती। जब शाम नाल प्यारी हो जाती। जद शाम नाल यारी हो जाती। लोक लाज परवाह ना रहती। लोक लाज परवाह ना रहती। प्यार हुंदा शरेआम नचना पैंदा ਏ। जब प्यार हुंदा शरेआम नचना पैंदा ਏ। सामने होवे शाम नचना पैंदा ਏ। हाय, सामने होवे शाम नचना पैंदा ਏ। द्वारे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पाके। गुरां दे द्वारे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पाके। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाम दी खातिर नच्चना पैंदा। शाम दी खातिर नच्चना पैंदा। गुरां दे सामने नच्चना पैंदा। गुरां दे सामने नच्चना पैंदा। सामने होए शाम नच्चना पैंदा। हरि बोल, हरि बोल, श्री राधे। बोलो श्री सतगुरु भगवान की जय। जब आप मिलाए अखियां तो वग जांदे, जब आप मिलाए अखियां तो वग जांदे, लोक कमली कमली आखन लग जांदे, हाय, लोक कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ए, जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ए, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए, हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। भगवान की जय। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट। जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख सम्पत्ति घर आवे, श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। पड़ूं मैं किसकी, शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और ना दूजा। तुम बिना और ना दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख खल कामी। मैं सेवक प्रभु स्वामी। कृपा करो बरताई। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय। केड़े वेले मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दीना बंधु दुख हरता। अपने हाथ उठाओ, अपने शरण लगाओ, द्वार पड़ा तेरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो मेरा, स्वामी कष्ट हरो मेरा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, मेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई नर गावे, जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी। नवां सतफल पाए। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी। नवां सतफल पाए। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, कंजर वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकीनाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सतगुरुओं की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। दादा रणपा देव महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। सीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 12 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। एकादशी महात्म की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म के जय हो। अधर्म का नाश हो। सत्य का ईश्वर का जयकारा। शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा योगी बादशाह दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगी। हर हर महादेव शिव शंभो। सारे प्रसाद खाइयै जाना।